नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। चेतेति अट्ठना सम्पयुत्तधम्मे आरम्मणे अभिसन्दहति सङ्खताति सङ्करणे वा व्यापारं आपज्जतीति चेतनाति। दकलय् न्हापां भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी झी उपासक उपासिकापिं, थौं अभिधर्मगु थ्व धर्मदेशनालय् विशेष धर्मदेशना यायेत झी बिचाः याना। गु सब्बचित्त साधारणय् वइगु चेतनायात मुख्य तयाः उकिया विषयलय् विभिन्न सूत्रयात नं आधारित यानाः थाय् थासय् विभिन्न तरिकां व्याख्या यानातःगु धर्मकारणीत नं कःघानाः थ्व धर्म उपदेश थौं कनेत्यनागु दु। गु थ्व चेतना धइगु शब्द तसकं महत्त्वपूर्ण खः। गथे कि सब्बचित्त साधारणय् दुगु फस्स, वेदना, संज्ञा, चेतना। वेदना, संज्ञा शब्द थें तुं हे थ्व नं तसकं हे महत्त्वपूर्ण खः। शब्द जक मखु कि धर्म कारणा कथं नं तसकं हे महत्त्वपूर्ण जू। अय्जूगु कारणं यानाः झी थौंया थ्व धर्मदेशनाय् विभिन्न क्षेत्रपाखें थुकियात गुयागु तरिकां परिभाषा बियातःगु दु वा थुकिया विषयलय् कयाः विभिन्न तरिकां व्याख्या यानातःगु गथे खः धकाः झीसं थौं विस्तृत रूपं थ्व धर्म उपदेश श्रवण याये। दकलय् न्हापां भगवान शास्तां गु थ्व चैतसिक कथं कयातःगु थ्व चेतनायात अभिधर्मय् गुकथं परिभाषा बियातःगु दु ले धकाः धायेबलय् म्हिगः नं झीसं थ्व कने धुन। हाकनं छकः लुमंकी। चेतनायात परिभाषा बियातःगु गथे ले धायेबलय् चेतेति अट्ठना सम्पयुत्तधम्मे आरम्मणे अभिसन्दहति सङ्खताहि सङ्करणे वा व्यापारं आपज्जतीति चेतना धकाः चेतनायात छगू परिभाषा बियातःगु का। अब उकिया अर्थ छु ले धायेबलय् चेतना धइगु, चेतना थः नं चिन्तन मनन यायेगु, अले थः नाप सम्प्रयुक्त जुयाच्वंगु चित्त चैतसिक धर्मयात नं आरम्मण नाप सम्बन्ध जुइगु ज्या लगे यायेगु। गु थ्व स्वभावयात हे चेतना धकाः धाइ का। अय् धकाः धइगु अर्थ छु ले धायेबलय् चेतनाया ज्या, चेतनाया कार्य छु ले धकाः धायेबलय् स्वयं थः नं चिन्तन मनन याइगु जुल। चेतना धइगु छु स्वयं थः नं चिन्तन मनन याइगु जुल। अनं लिपा व चेतना प्रमुख जुयाः चित्त व चैतसिकयात विभिन्न आरम्मणय् लगे याइगु ज्या वा कार्य थ्व चेतनापाखें जुइ। अय्‌सा चित्त व चैतसिकयात न्ह्यब्वाकीम्ह न्ह्यलुवा हे सु ले धायेबलय् चेतना का। चेतना प्रमुख जुयाः चित्त व चैतसिकयात ज्या याकीम्ह का। ज्या याकीगुलिं ज्या न्ह्यःने वनीम्ह न्ह्यलुवा थें का। सु? चेतना धकाः धाइम्ह। हला। अनं लिपा गुकी कुशल अकुशल कर्म ज्या याकूगुलिं, ला कुशल कर्म याकीगुलिं वा अकुशल कर्म याकीगुलिं चित्त व चैतसिक धर्मयात सक्रिय याइम्ह, एक्टिभ याइम्ह, ला एक्टिभ याइगु स्वभाव थ्व चेतना धाइ का। चेतना धइगु छु? कुशल कर्म यायेत नं अकुशल कर्म यायेत नं न्ह्यब्वानाः इमित सक्रिय याइम्ह, ज्या लगे याइम्ह सु ले धायेबलय् चेतना नं याइ का। चेतनाया ज्या हे व का। कुशल अकुशल धर्म ला, कुशल अकुशल धर्म यायेत चित्त व चैतसिकयात सक्रिय याइम्ह, ल्यूने च्वनाः वा घ्वाइम्ह वा न्ह्यःने च्वनाः न्ह्यानाः साला यंकीम्ह धायेमाल का। व गुम्ह व न्ह्यब्वाइम्ह त चेतना धाइ का। आः थ्व झी अभिधर्म कथं व्याख्या यानागु जुल ला। आः थ्व चेतना सम्बन्ध विभिन्न सूत्रय् नं वइ का, चेतना सम्बन्ध। छगुलिं गुकी थुकथं व्याख्या यानाः बियातःगु दु कि चेतनाया सम्बन्ध म्हिगः नं झी कने धुन, वया हाकनं जिं मिले यानाः धयाच्वना। चेतनां भिक्खवे कम्मं वदामि, चेतयित्वा कम्मं करोति कायेन वाचाया मनसा। तसकं हे महत्त्वपूर्ण पत्तिं का थ्व। बांलाक लुमंकाः तये बिज्याहुँ। चेतनायात छगू परिभाषा ब्यूगु पत्तिं का। छु ला? चेतनां भिक्खवे कम्मं वदामि। भिक्षुपिं, जिं छिमित चेतनायात हे कर्म धकाः देशना याये। चेतना धइगु हे कर्म खः। चेतयित्वा, चेतना प्रमुख यानाः वा चेतन यानाः कम्मं करोति, छुं नं ज्या यात धाःसा, गन, कायेन वाचाया मनसा, शारीरिक कथं वा वाचिक कथं वा मानसिक कथं छुं न छुं ज्या यात धाःसा, चेतना सम्बन्ध यानाः छुं न छुं ज्या यात धकाः धाःसा, उकेत हे कर्म धाइ। छु धाइ? कर्म। कर्म धकाः धइगु छु ले? चेतना। आः निगू शब्द झीत वल का। चेतना धइगु नं कर्म हे खः। ला चेतना व कर्म धइगु छु निगू नं छगू हे का। शब्द निगू, ज्या छगू। चेतना व कर्म। चेतना प्रमुख जुयाः हे कर्म बने जुइ। ला चेतना प्रमुख जुयाः शरीरं छुं ज्या याःसां व कर्म, वचनं छुं धाःसां कर्म, मनं छुं सोचे याःसां कर्म बने जुइ। अय्‌सा कर्म बने जुइत छु माः? चेतना माः। चेतना सम्बन्ध जुयाः कर्म बने। आः झीगु ज्या, आः थ्व कर्मया विषयलय् आः झी वने भतिचा, छाय्‌धाःसा चेतना व कर्म धइगु छगू हे खः। ला? अय्‌जुयाः आः चेतना सम्बन्ध सूत्र पिटकय् यक्व व्याख्या मरु, तर कर्मया विषयलय् यक्व व्याख्या दु का। चेतनाया विषयलय् ला सूत्र पिटकय् यक्व व्याख्या मरु, चेतना धइगु अभिधर्मय् व्याख्या जुइगु जुल। आः चेतना धइगु कर्म खः ला, अनंलिपा चेतना धइगु कर्म खःसा, अले कर्म धइगु छु ले? संस्कार। संस्कारयात नं कर्म धाइ का। थ्व ला अले स्वंगू शब्द नं आः पर्यायवाची कथं वल नि। चेतना, कर्म, संस्कार। वा चेतना, संस्कार, कर्म। थ्व स्वंगू नं छगू हे अर्थ दुगुपट्टि शब्द का। पर्यायवाची धाइ का, समान रूपी शब्द का, पर्यायवाची। आः चेतनाया सम्बन्धं झी सूत्र पिटकय् विभिन्न तरिकां थुकियात व्याख्या वयाच्वनी। कर्म विषयलय्, चेतना विषयलय् मखु, कर्म विषयलय् सूत्र पिटकय् विभिन्न तरिकां व्याख्या दु का। धम्मपदय् नं यक्व व्याख्या दु का। आः छगू गु थ्व चेतना विषयलय् गय् याना वइ ले धायेबलय् झीसं गुलि नं यायेगु ज्यात दु। थ्व ज्या ला निगू तरिकां विभाजन जुइ। चेतना निगू तरिकां विभाजन जुइ। छगू छु ले धायेबलय् सचेतनिक क्रिया। अले मेगु छगू छु ले अचेतनिक क्रिया। क्रिया धकाः धयागु छु ज्या हिं। अथे मखुसा सचेतनिक कर्म, अनं लिपा अचेतनिक कर्म। कर्म निगू दु। अथे मखुसा ज्या निगू तरिके दु, क्रिया निगू दु का, सचेतनिक, अचेतनिक धकाः। अचेतनिकया कर्म नं यक्व दु, सचेतनिकया कर्म नं यक्व दु ला। तर झी बुद्ध धर्मय् भगवान बुद्धं अचेतनिक कर्मया बारे उलि ख्याल तया मतः। अचेतनिक कर्मया विषयलय् उलि झी ख्याल तये म्वाः का। छाय् अचेतनिक कर्मया विषयलय् ख्याल तये म्वाः ले धायेबलय् अचेतनिक कर्मं झीत विपाक दइ मखु का। विपाक वइ मखु। अले विपाक वइ छुके ले सचेतनिक कर्मय् का। सचेतनिक कर्म यात धाःसा विपाक दइ, अचेतनिक कर्म यात धाःसा विपाक दइ मखु का। आः छगू झी उदाहरणया लागि थ्व अचेतनिक ज्या नं दयाच्वनी, झीगु थ्व शरीरय् नं अचेतनिक कथं यक्व ज्या जुयाच्वनी का। आः थ्व मिखा पतिपति जुयाच्वनी, सासः दुहां वइ पिहां वइ जुयाच्वनी, हरेक झीगु थ्व शरीरय् ज्या जुयाच्वनी नि। ला उथें तुं हे थ्व गुगु थ्व रक्त, ब्लड, उखें थुखें ज्या न्ह्यावनाच्वनी, उखे थुखे ज्या जुयाच्वनी, थ्व फुक्कं ज्या जुयाच्वनी, तर व अचेतनिक कथं ज्या जुइ का। होला? आः जिं थ्व मिखा बन्द याये, मिखा चाय्‌के याये धकाः बिचाः यायां ला याइ मखु नि? याइ ला? याइ ला कि मयाइ? याइ मखु नि? अचेतनिकं जुइगु क्रिया का। ला, मिखा तिसिगु, मिखा चाय्‌केगु, सास प्रश्वास यायेगुपट्टि ध्यानय् वन धाःसा सासयात होश तयाः सचेतनिक कथं याइ। तर ध्यानय् मवंबलय् थ्व नं अथें ज्या जुइ का। म्हुतु चाइगु, बन्द जुइगु, मला, हरेक थ्व शारीरिक कथं ज्या जुइगुपट्टि अचेतनिक कर्म दु का, अचेतनिक क्रिया धाइगु दु। अले मेगुपट्टि नं थ्व अचेतनिक, थुके थ्व न्ह्याक्व क्रिया जूसां थुकेत विपाक दइ मखु का। अनंलिपा झी व्यवहारिकय् नं थ्व अचेतनिक कर्म जुइ का। थ्व अचेतनिक बारे जिं कनाच्वना। अचेतनिक, सचेतनिक, चेतना नं निगू तरिकां विभाजन जुइ। चेतनायात निगू तरिकां विभाजन। अचेतनिक, सचेतनिक। अचेतनिकया बारे नं कनु। अचेतनिक धकाः धइपतिं गुयाबलय् धकाः धायेबलय्, छगू थ्व उदाहरण कथं कनले छपिन्त थुइक। थ्व अचेतनिक क्रिया जूसां नं, कर्म जूसां नं उकेयु विपाक दइ मखु। गथे कि आः छगू उदाहरण, झीपिं न्यासि वनी का। न्यासि वनीबलय् झीगु थ्व तुति अनन्त प्रमाण सत्त्व प्राणीपिं वा किचात, झीसं मिखां मखंपिं वा मिखां खंपिं किचात थ्व तुतिं न्हुयाः सायद इपिं सी का। तुतिं न्हुयाः इपिं सी। बँपुइबलय् अनन्त प्रमाण किचात सी फु का। भान्साय् ज्या यायेबलय्, भाँडाकुँडा सिलीबलय् अनन्त प्रमाण किचात सी फु का। अन प्राणी हिंसा जुल नि सा। इचात सित धइगु प्राणी हिंसा जुल। तर व फुक्क क्रिया, क्रिया ला क्रिया हे खः, कर्म नं कर्म हे खः। तर व कर्म गुयागु कर्म ले धायेबलय् अचेतनिकं जूगु कर्म का। अचेतनिकं जूगु कर्म जुल, अचेतनिकं क्रिया जुल। ला, बिचाः याना, थथे याउ, अथे याउ, जि थ्व बँपुइबलय् जिं किचा फुक्कसित नं स्याना हे बँपुइउ, किचात फुक्कसित नं हिंसा याना हे जिं बँपुइउ धकाः वयाउ चेतना मवः। वयाउ चेतना मवःसि सफसुखरयाउ हिसाबं चेतना तयाः थःम्हं मचाय्क मसीक व किचात सित धायेवं व प्राणी हिंसा अकुशल कर्म बने जुयाः थःत विपाक जुइ मखु। थ्व ला इजा तुतिं झीसं अनन्त प्रमाण किचात न्हुया सी फु। आ, 1 किलोमिटर तक झीसं न्यासि वनीबलय् गुलि जक तुतिं न्हुया किचात सी फु ले? थ्व साध्य मरु। झी सफा सुग्घर यायेबलय् छेँ बँपुइना सफा सुग्घर यायेबलय् नाना प्रकारं किचात सी फु। मेव मेव नं अथे हे का। अय्‌जा थ्व छु ले? अचेतनिक क्रिया का थ्व। अचेतनिक कर्म का। कर्म ला कर्म खः, तर अचेतनिक कर्म जुयाः थुकिया विपाक हनेमाली मखु का। थ्व ला थ्व हरेक झीगु दैनिक जीवनय् जुइपति घटना तक खः। अय्‌जा उलिमछि झी थ्व दुने गुलि नं झीगु जीवनय् जुइगु कर्मत दु, क्रियात दु, हला, व फुक्कयात झीसं मला, छु धायेगु, यक्व अन्त्य तक वनाः झी बिचाः याइ मखु का। थ्व झी कर्मवादया सम्बन्ध भगवान बुद्धं कना बिज्याइगुलिं। आ, छगू उदाहरण दु, झी चक्खुपाल भन्ते। चक्खुपाल भन्ते ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं वसपोल अन्ध जुयावनी। छाय् अन्ध जुल धायेबलय् वसपोल एकदमै अधिष्ठानशीली का। व अधिष्ठान यानाः गुयाउ तक अधिष्ठान यात धाःसा वसपोल अरहन्त जुइगु लागि 40 न्हि म्हदासे वसपोल ध्यान च्वना बिज्यात। न्हिनय् नं ध्यान च्वना बिज्यात, बहनी नं ध्यान च्वना बिज्यात, चान्हय् नं ध्यान पिना च्वन, द्यं मद्यंसे। मिखा भतिचा मद्यंसे, अथे यानाः मद्यंसे पुरा हे वसपोल ध्यान च्वना बिज्यात। सुथय्, न्हिनय्, बहनी, चान्हय् लगातार यानाः ध्यान च्वना वंबलय् वसपोल मिखाया अन्ध जुल। अन्ध जूसां नं वसपोलं ध्यान च्वनेगु मत्वःतू। उलितके उत्साह दु, वीर्य दु। अले यानाः ध्यान च्वच्वं, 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 च्वच्वं मिखाया अन्ध जुयावल। मिखा अन्ध जूसां ध्यान च्वना बिज्यात। अले गुबलें गुबलें न्ह्यः वइ थें जुयावइ। न्ह्यः वइ थें जुयावइबलय् वसपोलं छु यात? संक्रमण याना बिज्याइ का। संक्रमण धयागु न्यासि वनाः ध्यान च्वनी। अन्ध जुइ धुंकल। संक्रमण वंसां नं मिखा चाय्‌के मखु, मिखां खं मखु, याना वन। छगू अवस्थाय् बहनी वा वयाच्वन। वा वयाः कन्हय् सुथय् न्हापालाक, बहनी वा वयाः कन्हय् सुथय् न्हापालाक दनाः वसपोल गुकी द्यं द्यं वये मखु, ध्यानय् च्वनाच्वंगु खः। अले ध्यानं दना वयाः संक्रमण यात का। व संक्रमण यायेगु थासय् यानाः संक्रमण यानाच्वंबलय् बहनी वा वयाच्वंगु कारणं यानाः गु व जमिनं वइपिं किचात, यक्व व किचात वन भन्ते संक्रमण याना बिज्याःथाय् बँय् यक्व हे दु का। आ वसपोल इरुथिरु जुयाः ध्यान च्वना बिज्याःगु कारणं यानाः अन किचात सलंसः द्वलं द्वः व किचात सिनाच्वन का। व संक्रमण यानाच्वंगु थासय्। छाय्‌धाःसा वा वःगु टाइमय् वइपिं किचा दइपिं। ला अले व हे किचात न्हुयाः झी चक्खुपाल भन्ते संक्रमण याना बिनाच्वंगु जुयाच्वन। अथे संक्रमण यायां यायां सुथय् प्रहरय् थ्यंबलय् वसपोल अरहन्त जुया बिज्यात का। चक्खुपाल भन्ते सुथय् प्रहरय् थ्यंबलय् अरहन्त जुया बिज्यात। अले अरहन्त नं जुया बिज्यात, ध्यानय् नं लगे जुयाच्वन। द्यः तुइया वल, फुक्कसिनं खन, चक्खुपाल भन्ते ध्यान च्वनाच्वंथाय् बिज्यात। बिज्याःबलय् ला भन्तेपिं नं बिज्याःबलय् ला अन संक्रमण यानाच्वंथाय् सलंसः द्वलंद्वः लाखौं अन किचात सिनाच्वन। थ्व खनाः मेपिं भन्तेपिन्सं छु यात, चक्खुपाल भन्तेयात दोष बिल का। ओ भन्ते, छपिं ध्यान च्वने धकाः संक्रमण याना बिज्याये धकाः छपिं ध्यान च्वनाः उलिमछि किचात छपिन्सं स्याना बिज्यात, छपिन्त ला यक्व हे पाप लगे जुइ। हँ? अय्‌यानाः पाप यानाः ध्यान च्वनाः नं ध्यान प्राप्त जुइ ला धकाः मेपिं भन्तेपिन्सं व भन्तेयात चोदन यात। अले थ्व हे खँ बिस्तार बिस्तारं गन वन, भगवान बुद्धयाथाय् तक थ्यन का। भगवान बुद्धयाथाय् थ्व खँ थ्यंबलय् भगवान बुद्धं विनिश्चय यायेमाल, मला। अले चक्खुपाल भन्तेयात सःतल, चक्खुपाल भन्ते बिज्यात, भन्तेके न्यन, भगवान शास्तां न्यना बिज्याः चक्खुपाल, छ थथे थथे यानाः संक्रमण यानागु खः ला, थुकथं थुकथं जूगु खः ला धकाः फुक्कं खँ कन। खँ कनाबलय् भगवान बुद्धं उइगु खँ न्यनाः भगवान बुद्धं सीका बिज्याइ चक्खुपाल भन्ते अरहन्त जुइ धुंकल। अरहन्त जुइ धुंकल। अले अन मेपिं भन्तेपिं फुक्कसित सःताः भगवान बुद्धं छु कना बिज्याइ ले धकाः धायेबलय् थ्व संक्रमण याःगु अवस्थाय् गुलि नं वसपोलया तुतिइ न्हुयाः किचात मृत्यु जुल सित, उके चक्खुपाल भन्ते छुं हे दोष मखु। दोष जक मरु मखु कि वसपोलयात छुं नं पाप लगे जुइ नं मखु, अकुशल कर्म नं लगे जुइ मखु। छाय् लगे जुइ मखु ले धायेबलय् वसपोलयाके गुगु कि किचात स्यायेगु धइगु चेतना हे मरु। किचा स्यायेगु धइगु चेतना नं मरु, सि नं मस्यू जुल, मस्यू नं जुल, चेतना नं सम्पन्न मस्यू कारणं चेतना सम्पन्न मजू। वसपोल व किचात स्याये धकाः संक्रमण याना बिज्याःगु मखु। वसपोलया उद्देश्य छु ले धकाः धायेबलय् जो अरहन्त जुइ, निर्वाण प्राप्त याना कायेगु, उयागु चेतना वसपोल संक्रमण याना बिज्याःगु जुल। अय्‌जुयाः वसपोलयात पाप लगे जुइ मखु धकाः भगवान शास्तां आज्ञा बिया बिज्यात। आः थ्व उदाहरण छलपोलपिन्त थुल जुइ नि ला। चेतना सम्पन्न मजुइक छुं न छुं कायिक, वाचिक, मानसिक क्रिया जुल धायेवं व कर्म बने जुइ। कर्म बने जुइ। कर्म बने जुइत, विपाक दुगु कर्म बने जुइत ला, सचेतनिक क्रिया जुइ मानि का। अचेतनिक मखु, सचेतनिक कर्म। आः सचेतनिक कर्मयात अय्‌जुयाः धाःगु नि छु, चेतना भिक्खवे कम्मं वदामि। चेतना सहित छुं न छुं क्रिया जुल धाःसा कर्म बने जुइ। सचेतनिकयात हे कर्म धकाः धाइ। अले व सचेतनिक सम्पन्न जुयाः शारीरिक कथं छुं क्रिया यात धाःसा व कायिक कर्म जुइ। सचेतनिक सम्पन्न जुयाः वचनं छुं नं खँ ल्हात धाःसा व वाचिक कर्म जुइ। सचेतनिक सम्पन्न जुयाः मनं छुं न छुं अतीत, वर्तमान वा भविष्य बारे बिचाः यात धाःसा, मनन यात धाःसा व छु मनोकर्म बने जुइ। अय्‌सा कर्म बने जुइत छु सम्पन्न जुइमाल? कर्म बने जुइत, विपाक सहितगु कर्म बने जुइत छु माल? सचेतनिक माः, चेतना सहित जुइमाल। चेतना सहित जुइमाल। चेतनाया परिभाषा न्हाचः बिन। चेतना धइम्ह छु? स्वयं थनं चिन्तन मनन याइम्ह, चित्त व चैतसिकयात सक्रिय याइम्ह। चित्त व चैतसिकयात सक्रिय यानाः ज्या याकीम्ह चेतना। अले ज्या याइगु, व ज्यायात हे छु? काय कर्म, वाचिक कर्म, मनोकर्म धकाः धाःगु। थुल ला? आः थ्व चेतनाया विषयलय् वल। चेतना कर्मया विषयलय् थ्व कनाच्वनागु का। धायेबलय् ला आः कर्म स्वंगू तरिकां वल। छु? काय कर्म, वाची कर्म, मनोकर्म। थुकियात संस्कार धकाः नं धाइ। संस्कार कथं धाल धाःसा काय संस्कार, वाची संस्कार, मनोसंस्कार धकाः धाइ का। आः थ्व स्वंगुलिं नं बने जुइगु कर्म, ला कर्म ला छगू नि, थ्व स्वंगू नं नि, स्वंगुलिं नं बने जुइगु कर्म। छगू शरीरं याइगु कर्म, वचनं याइगु कर्म, मनं याइगु कर्म, कर्म छगू ला। अले थ्व हे कर्मयात चेतना अनुसार थ्व कर्म ला कुशल कर्म वा अकुशल कर्म धकाः निर्णय जुइगु थ्व चेतना सम्बन्ध अनुसार। चेतनाया भर परे जुइका। कुशल कर्म धकाः निर्णय यायेत नं अकुशल कर्म धकाः निर्णय यायेत चेतनाया भर परे जुइका। अथें कुशल कर्म, अकुशल कर्म जुइमा। कर्म छगू जुल। आ, व कर्मयात नं कुशल, अकुशल धकाः विभाजन याइगु छुकिया आधारित याइ ले धायेबलय् चेतनाया आधारं याइ। चेतनाया आधारं कुशल कर्म ला अकुशल कर्म धकाः निर्णय जुइ। अले चेतनाले चेतनायात वइपतिं ला चेतनाले छु वइ ले धकाः धायेबलय् व नं चैतसिक परमार्थय् दुने अकुशल चैतसिक, शोभन चैतसिक। मला, न्यनादिल ला? छु अकुशल चैतसिक, शोभन चैतसिक। अकुशल चैतसिक गुलि 14 वटा। शोभन चैतसिक 25 वटा दु। यदि आः थ्व चेतना का, चेतना, थ्व चेतनाले 14 वटा अकुशल चैतसिक मध्ये छगू अन वल धाःसा का। 14 वटा दु। व 14 वटा मध्ये छगू व चेतनाले व अकुशल चैतसिक वल धाःसा, अकुशल चैतसिक छु? मोह, अहिरिक, अनोत्तप्प, लोभ, दिट्ठी, मान, दोष, इच्छा, मत्सर्य, कुक्कुच्च, थीनमिद्ध, विचिकिच्छा धकाः गुलि 14गू दु। व 14गू अकुशल चैतसिक मध्ये छगू आः गुके वल? चेतनाले वइ। चेतनाले वया, चेतनाले 14गू मध्ये छगू अकुशल चैतसिक वल। वया थ्व चेतनां नं आः ज्या याकी का। सुइत ज्या याकी? बाखं न्यनाच्वंगु ला, सुइत ज्या याकी थ्व चेतनां नं? चेतना ला प्रमुख खः। चेतना ला ज्या याकीम्ह छु, हाकिम थें जुल का। ज्या याकीम्ह व। नायः, नायः व। ज्या याकी सुइत ले? चेतनां नं सुइत? काय, वचन, शरीर। काय, वचन, शरीर मखु, काय, वचन, मन। मन। काय धाःगु नं, शरीर धाःगु नं वहे जुल। आः थ्व चेतना न्ह्यलु, थ्व ला चेतना ला प्रमुख जुल। चेतना, आः चेतनाले छु मिश्र जुयाच्वं, छु सम्प्रयोग जुयाच्वं दु? चेतनाले छु सम्प्रयोग जुयाच्वं दु? चेतना अकुशल चैतसिक। मन। अकुशल चैतसिक, अकुशल चैतसिक 14गू दु नि। व 14गू मध्ये आः उदाहरणया लागि धायेका लोभ चैतसिक। लोभ चैतसिक थ्व चेतनाले सम्बन्ध जुयाच्वन। आः चेतनाले, थ्व चेतनाले छु? चेतना नं दु, सब्बचित्त साधारण चेतना नं दु। अनं लिपा अकुशल चैतसिक मध्ये, 14गू मध्ये छगू नं वये धुंकल, लोभ चैतसिक नं दु। अनं लिपा चित्त नं दु। ता स्वंगू दु है थुके। स्वंगू दु। अय्‌जुया चेतना जक धायेसाथं थन स्वंगू दु। छगू छु दु? चित्त नं दु, चेतना धइगु चैतसिक नं दु, लोभ धइगु चैतसिक नं दु का। ला, थ्व फुक्कं आः दु का। थ्व आः व स्वम्हेसित नं कःघाना, चेतना न्ह्यलुवा जुया, चेतना नायः जुया, आः वं ज्या याकी का। सुइत ज्या याकी धइगु? का शरीरं नं ज्या याकी का। शरीरं ज्या याकत धकाः धाःसा कायिक अकुशल कर्म जूवनी का। वचनं ज्या याकल धाःसा वची अकुशल कर्म बने जूवनी का। मनयात ज्या याकल धाःसा मनो अकुशल कर्म जूवनी का। छाय् ले व कर्म अकुशल कर्म धकाः निर्णय याउ छाय् ले धकाः धायेबलय् चेतनाले छु दु? चेतनाले छु मिश्र जुयाच्वंगु दु? लोभ चैतसिक। लोभ चैतसिक दु। आः लोभ चैतसिक दुगु कारणं यानाः वं गय् यानाः ज्या याइ ले धकाः धायेबलय् व लोभ चैतसिक उके वये धुंकल। आः लोभ चैतसिक वःगु कारणं यानाः वं गय् यानाः ज्या याइ ले धकाः धायेबलय् सोमनस सहगत दिट्ठिगत सम्पयुक्त असंखारिक चित्तकथं ज्या याइ। सम्पयुक्त। दक्वसिबय् न्हापांयागु लोभ चित्त, लोभ चित्त गनं ज्या याकी वं? लोभयात आः न्ह्यःने तयाः वं ज्या याकी। ला? सोमनस सहगत दिट्ठिगत सम्पयुक्त असंखारिक चित्तकथं नं ज्या याके फु, ससंखारिक कथं नं ज्या याके फु, विपयुक्त कथं नं ज्या याके फु, उपेक्षा सहगत नं ज्या याके फु। ला अन दुने च्यागू दुने लोभ मूल चित्त गुलि च्यागू दु। व च्यागू मध्ये छगू तरिकां ज्या याकी का। गनं ज्या याकी? शरीरं नं ज्या याके फु, वचनं नं ज्या याके फु, मनं नं ज्या याके फु। ला थ्व सुं थासं वं ज्या याकी बी का। ला सुं थासं ज्या याकीम्ह सु, मुख्यम्ह सु? चेतना। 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 मुख्यम्ह चेतना। ज्या याकीम्ह चेतना, ज्या याइम्ह स्वम्ह दु। ज्या याइम्ह स्वम्ह दु। सु सु? काय, चित्त, वाक्, चित्त। ज्या याइपिं थ्व स्वम्ह का। स्वम्ह ज्या याइपिं, ज्या याकीम्ह व हे का, चेतना। चेतनां नं गथे गथे धाल अथे अथे ज्या याइ का। चेतनां नं गथे गथे धाल अथे अथे ज्या याइ जुल। तर चेतनायात नं गथे गथे चैतसिक, मेगु चैतसिक वइ, अथे अथे व कर्म निर्णय जूवनी का। ला, अकुशल चैतसिक 14गू मध्ये लोभ वःसां, द्वेष वःसां, मोह वःसां, इच्छा, मान, दिट्ठि, विचिकिच्छा, नाना प्रकारया वइ। ला, व छु वल, व अनुसार व कर्म निर्णय जूवनी का। व थें तुं हे थ्व चेतनायात शोभन चैतसिक 25 वटा दु। सद्धा, सति, हिरि, ओत्तप्प, अलोभ, अदोष, ला, अमोह, नाना प्रकारं गुलि 25 वटा दु का। व 25 मध्ये शोभन चैतसिक 25 वटा मध्ये छगू टुप्लुक्क वइ का। छुके वइ? चेतनालय् वइ का। चेतना, जस्तै उदाहरणया लागि श्रद्धा वल का। श्रद्धा धइगु चैतसिक जुल। व श्रद्धा धइगु चैतसिक छुके वइ ला धकाः धाःसा चेतनालय् वइ का। चेतनालय् वल, चेतना नाप सम्प्रयुक्त जुल। चित्त नं वल, चित्त नं दु, चेतना नं दु, श्रद्धा चैतसिक नं दु, थ्व फुक्कं मिक्स जुयाः सम्प्रयोग जुयाः, आः चेतना नं, आः चेतना प्रमुख जुयाः ज्या याकी का। सुइत ज्या याकी? काय, वचन, मन। थ्व स्वंगू पाखेत ज्या याकी का। व ज्या याकाः छुं नं कर्म बने जूसा व कर्मयात छु कर्म धाइ? छु कर्म धाइ? कर्म। कुशल कर्म। कुशल कर्म धाइ। कुशल कर्म धाइ का। अकुशल कर्म व कुशल कर्म धइगु पति बांलाक थुल? थुल। बांलाक क्लियर जुल? कुशल कर्म धकाः धइगु चेतनायात चैतसिक, शोभन चैतसिक 25 वटा दु, व 25 वटा मध्ये छगू वइ। ला, छकः यायेबलय् छगू वइ, चित्त नं सम्बन्ध जुइ, अले छुं नं क्रिया यात धाःसा व क्रियायात हे वा व कर्मयात हे कुशल कर्म का। कुशल कर्म धइगु उयाउ का। थ्व अभिधर्म क्यनाच्वना हे। अनं लिपा चाहिँ अकुशल कर्म धकाः धइगु पति छु ले धायेबलय् अकुशल जुइत नं गु सब्ब चित्त साधारणय् दुगु चेतना, व चेतनायात अकुशल चैतसिक 14गू मध्ये छगू वइ, टुप्लुक्क वइ, वयां चित्त नं सम्बन्ध जुइ, व स्वंगू नं सम्प्रयोग जुइ, सम्प्रयोग जुयाः कायिक, वाचिक, मानसिक कथं ज्या याकी, अन कर्म बने जुइ, व कर्मयात अकुशल कर्म धाइ। कुशल कर्म, अकुशल कर्म। कुशल कर्म बने जुइगु नं छुकिया आधारय्? चेतनाया आधारय्। अकुशल कर्म बने जुइगु नं छुकिया आधारय्? चेतनाया आधारय्। अय्सा कर्म, हला, कुशल कर्म कुशल कर्म बने याकीम्ह नं चेतना हे खः, अकुशल कर्म बने याकीम्ह नं चेतना हे खः। आः चेतना प्रमुख जुयाः बने जुइगु थ्व कर्म, थ्व कर्म गुलि तक शक्तिशाली ले धायेबलय् चेतना सम्बन्ध जुयाः। अचेतनकं याइगु कर्म ला शक्ति हे मरु, विपाक हे बी मफु, मला। तर सचेतनिक सम्बन्ध जुयाः बने जुइगु कर्म गुलि तक शक्तिशाली, तसकं हे पावरफुल। चेतना सहित कर्म बने जुल धाःसा व कर्म तसकं हे शक्तिशाली का। गुलि तक शक्तिशाली का धायेबलय् छगू अवस्थाय् थुकियात नं जिं आः बाखं छगू कना, बाखं कना ला अफे थुइ ला। झी तोदय्य ब्राह्मणया काय् छम्ह दु, उके उइगु नां तोदय्य ब्राह्मणी, तोदय्य ब्राह्मणया काय् शुभमानव का। शुभमानव। शुभमानवक भगवान बुद्धयाथाय् वयाः 14 गू प्रश्न न्यनी दु वं। गु 14 गू प्रश्न। व फुक्कं जिं कनाच्वने मखु, झीत माःमाःगु कने। छु प्रश्न न्यं वइले भगवान शास्ता, थ्व लोकय् मनूत नाना प्रकारपिं दु। विभिन्न तरिकायापिं मनूत खनी दु। गुज्याःपिं मनूत खने दु ले? गुलिं दीर्घायुष्क, दीर्घ आयु दुपिं दु। छकः, निकः, स्वकः, प्यकः तक जंक्व यायेत आयु दुपिं दु। भगवान शास्ता, गुलिं गुलिं मनूत मांया गर्भय् नं सीपिं दु। मांया गर्भं जन्म जू अवस्थाय् नं सीपिं दु। 1 महिना दये धुंकाः 3 महिना, 6 महिना ला, व थें तुं 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष नं सीपिं दु। नकतिनि ल्याय्म्ह उमेरय् सी फु, नकतिनि ब्याहा याःगु अवस्थाय् सी फु। भगवान शास्ता, गुलिं गुलिंया आयु तसकं हे कम। गुलिं आयु यक्व तःहाकः, गुलिं आयु यक्व हे चिहाकः। थ्व छुकिया कारणं यानाः जुइ? युगल युगल कथं प्रश्न न्यनी का शुभमानवकं। अनं लिपा हाकनं भगवान बुद्धयाके न्यनी, भगवान शास्ता, थ्व लोकय् मनूतय् बिचय् गुलिं मनूत तसकं हे धनी। यक्व हे धनधान्य सम्पत्ति दु। न्हय्गू पुस्ता तक नःसां हे ला सम्पत्ति सिधइ मखु। उलि तक धन सम्पत्ति दु, ध्यबा दु, जग्गा जमिन दु, मला। जन्मजातं हे दु। कमाय् नं उतिकं यानातःगु दु, जन्मजातं नं उतिकं दु, तसकं हे धनीपिं दु। कर्पिन्त ऋण बी फुपिं, न्हापा धाइ नि, जुजुपिन्त तकं ऋण बी फुपिं सेठत दु धाइ नि। उलि तक धन सम्पत्ति दु। व थें तुं भगवान शास्ता, गुलिं गुलिं मनूतय्त सुथय् न्हिनय् बहनी नयेत धौ धौ धायेमाः। हँ? नयेत मरु, त्वनेत मरु, पुनेत मरु, च्वनेत थाय्‌बाय् मरु। अय् गरिबत दु। गुलिं धनीपिं, गुलिं गरिबपिं। थ्व छु जुयाः थथे जुइ हो? छु कारणं यानाः गरिब जुइ हो, छु कारणं यानाः धनी जुइ हो? प्यंगू वन। अनं लिपा हाकनं भगवान बुद्धयाके, भगवान शास्ता, थ्व लोकय् मनूतय् बिचय् गुलिं गुलिं मनूत तसकं हे प्रज्ञावान, तसकं ज्ञान बुद्धि दु। हँ? छकः धाल ला गाःपिं दु, छकः न्यन ला थुइ फु। हँ? जस्तै झी भगवान बुद्धया पालय् सारिपुत्त भन्तेपिं थें न्ह्याःपिं। सारिपुत्त भन्तेत छकः कन ला गाः। हँ? संक्षिप्त रूपं कना बिज्याःगु विस्तृत रूपं कने फुम्ह, विस्तृत रूपं कना बिज्याःगु संक्षिप्त रूपं कने फुम्ह, वयागु शक्ति, वयागु प्रज्ञावान, प्रज्ञावानपिं मध्ये अग्र जुया बिज्याःम्ह। वयापिं प्रज्ञावानपिं नं थ्व मनुष्य लोकय् दु। गुलिं गुलिं मनूत छु ले धायेबलय् ज्ञान बुद्धि धयागु भ्याभः च्वं। इमित छु धाइ? मूर्खपिं, अज्ञान। न्ह्याक्व बाखं कंसां थुइ मखु। न्ह्याक्व कंसां नं हला, लुमंका तये नं मफु। स्मरण शक्ति मरु। प्रज्ञाहीन, बुद्धिहीन वयापिं व्यक्ति दु। दु कि मरु? दु नि थ्व समाजय् वयापिं मनूत ला। गुलिं छकः न्यनलाय् गाःपिं, गुलिं न्ह्याक्व बाखं कंसां नं मगाःपिं, वया वयापिं नं दु। थ्व छुकिया कारणं यानाः जुइ? ला, मुना न्यन। अनं लिपा हाकनं न्यने भगवान शास्तां, थ्व लोकय् गुलिं गुलिं मनू तसकं हे बांलाः। वर्णवत जू। ख्वाः स्वःसां बांलाः, मिखा स्वःसां बांलाः, ला ससः स्वःसां बांलाः। व थें तुं शरीरया गुगु थ्व वर्ण स्वःसां बांलाः। ला तसकं बांलाः, हिसि दु। सुं छम्हसें खन धकाः धाःसा प्रिय मनाप जुइ। खँ खंपिन्त प्रिय मनाप जुइ। सन्तोष जुइ, प्रसन्न जुइ। गुलिं गुलिं मनूत तसकं हे दुर्वर्ण, बांमलाः। थ्व बांलाः जुयाः जन्म काइगु, बांमलाः जुयाः जन्म काइगु, थ्व छु कारण खः? धनी जुयाः जन्म काइगु, गरिब जुयाः जन्म काइगु छु कारण खः? व थें तुं बुद्धिमान जुयाः, प्रज्ञावान जुयाः जन्म काइगु, गुलिं मूर्ख जुयाः, अज्ञानता जुयाः जन्म काइगु कारण छु? गुलिं तसकं धनीपिं, गुलिं तसकं गरिबपिं, गुलिं तसकं दीर्घ आयु दय्‌काः म्वाये फु, गुलिं आयु कम उमेरं हे सिनावनीपिं दु। थ्व फुक्कया कारण छु खः धकाः भगवान बुद्धयाके झी शुभ माणवक वयाः प्रश्न न्यनी। भगवान बुद्धं छोटकरीं छु कना बिज्याइ? कम्मं सत्थे विभजति यदिदं हीनं पणितायाति। शुभ माणवक, थ्व फुक्कयात नं छोटकरीं धाल धायेमाल धाःसा थ्व फुक्कयात कारण छु ले? कम्मं सत्थे विभजति, कर्म हे सत्त्व प्राणीपिं बिचय् विभाजन जुइ। कर्मया कारणं यानाः हे दीर्घ आयु जुइ, कर्मया कारणं यानाः हे कम उमेरं सी। कर्मया कारणं यानाः हे धनी जुइ, कर्मया कारणं यानाः हे गरिब जुइ। कर्मया कारणं यानाः हे बुद्धिमान प्रज्ञावानपिं जुइ, कर्मया कारणं यानाः हे मूर्खपिं अज्ञानपिं जुइ। कर्मया कारणं यानाः हे बांलाःपिं जुइ, हिसि दुपिं जुइ, कर्मया कारणं यानाः हे दुर्वर्ण। थ्व फुक्कया धायेबलय् थःथःम्हं याःगु कर्म अनुसार जुइ। थःथःम्हं याःगु कर्म अनुसार जुइ। थ्व कर्मया विषयलय् कनेबलय्, तर फुक्कं कर्म जक जुइ मखु, कर्मया विषयलय् थ्व फुक्कं कनेबलय् मेगु नं क्वय्‌तिना जा, पञ्च नियाम धर्म धकाः, उतु नियाम, बीज नियाम, कम्म नियाम, चित्त नियाम, धम्म नियाम धकाः न्यागू नियम धर्म दु। आः व फुक्कं आःयात झीत विषय मखुनि। आः व न्यागू मध्ये छगू कयागु छु कम्म नियाम। फुक्क छ झीत छुकिं जुइ, कर्मया कारणं यानाः जुइ धकाः भगवान बुद्धं शुभ माणवकयात कना बिज्याइ। अनं लिपा धायेबलय् ला थ्व सचेतनिक कर्म यात धाःसा व सचेतनिक कर्म गुलि तक शक्तिशाली धायेबलय् व हे कर्म छम्हय्‌सित छु दीर्घ आयु दय्‌क जन्म बी फु। छम्हय्‌सित व हे कर्म कम उमेरं मृत्यु जुइ माली। व थें तुं छम्हय्‌सित व हे कर्म, व शक्तिशाली कर्म छु याये फु? यक्व धनी याये फु। छम्हय्‌सित व हे कर्म गरिब याये फु, प्रज्ञावान याये फु, व थें तुं मूर्ख याये फु, बांलाःम्ह भिंम्ह याये फु, बांमलाःम्ह दुर्वर्णम्ह याये फु। थ्व फुक्कं छु व हे सचेतनको कर्म जुइ। अय्‌जा सचेतनको कर्म उलि तक शक्तिशाली। अनं लिपा थ्व सचेतनिक कर्म मला विभिन्न थासय् प्रतिसन्धि बी फु। सचेतनिक प्रतिसन्धि गन, प्यंगू दुर्गति प्रतिसन्धि बीगु नं थ्व हे कर्म, मनुष्य लोकय् प्रतिसन्धि बीगु नं थ्व हे कर्म, दिव्य लोकय् प्रतिसन्धि बीगु नं थ्व हे कर्म, 16गू रूप ब्रह्म लोकय् प्रतिसन्धि बीगु नं थ्व हे कर्म, प्यंगू अरूप ब्रह्म लोकय् प्रतिसन्धि बीगु नं थ्व हे कर्म। सचेतनयागु कर्म व थासय् व 31गू भुवनय् गन वनाः जन्म काइ, गन वनाः प्रतिसन्धि काइ धयागु निर्णय थ्व हे कर्म। अय्‌जा सचेतनयागु कर्म एकदमै शक्तिशाली, तसकं हे शक्तिशाली। आः थ्व कर्मया विषयलय् भचा कना वयाच्वनागु दु। आः थ्व कर्म अय्‌जा भगवान बुद्धं छगू उपमा बियातःगु दु। गथे, आः थ्व कर्म यायेबलय् झीसं ख्याल तयेमाःगु पद्धति खला। गुकथं ख्याल तयेमाः ले धायेबलय्, यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलं। कर्म व कर्म विपाकया बारे झीसं थुइके गय् यानाः ले। यादृशं वपते बीजं। बुँइ ज्या याइपिं, ला, बुँइ ज्या याइपिन्सं, कृषि कर्मान्तय् ज्या याइपिन्सं थःगु बुँइ छु बीज रोपण याइगु खः, यादृशं वपते बीजं, गुयागु बीज, गुयागु पुसापी थःगु बुँइ, थःगु जगाय् थःम्हं छु पुसापी खः, व हे पुसापीगु अनुसारं थःत फल पावे। तादृशं हरते फलं, व हे अनुसारं उइत फल पावे। कर्म व विपाकया विषयलय् क्यन। गथे पुसा पिल, अथे हे फल दइ। अय् धइगु छु ले? वा प्यूसा वालय् दइ, छ्व ह्वःसा छ्वलय् दइ, आलु प्यूसा आलुय् दइ, मला, लब प्यूसा लबय् दइ, प्याज प्यूसा प्याजय् दइ। थ्व संसारय् गनं नं गबलय् नं छ्व ह्वलाः वालय् दइ मखु। दइ ला? छ्व ह्वलाः वालय् दइ ला कि मदइ? गुबलय् खुन्हु न्यन छ्व ह्वलाः वालय् न्यन? छ्व ह्वलाः वालय् दइ। दइ ला याना? दइ मखु। न्यने मनं भन्ते। गुबलय् न्यने मनं। थ्व ला प्रकृति धर्मयात हे विरोध खः। छ्व ह्वःसा छ्व हे लय् दइ। वा प्यूसा वा हे लय् दइ। थ्व संसारया, थ्व लोकया, थ्व समाजया प्रकृतिको धर्म थ्व। थ्व सुनानं चेन्ज याये फइ मखु। द्यःपिन्सं नं चेन्ज याये फइ मखु। सुं छम्हस्यां छ्व ह्वलाः उइत वा लाके बी धइगु द्यःपिन्सं नं याये फु ज्या मखु। सुं ब्रह्मपिन्सं याये फु ज्या मखु थ्व। थ्व प्रकृतिको नियम। नियम हे वयावसा, व थें तुं हे भगवान बुद्धं नं छु कना बिज्यात। कल्याणकारि कल्याणं पापकारिं च पापकं। ला। पाप चेतना, अथे मखुसा पाप रूपी पुसा पिल धाःसा, पुसा गुयाउ? पाप रूपी पुसा। पाप रूपी पुसा पिल धाःसा, पाप रूपी कथं हे उइत फल पावे जुइ। पुण्य रूपी पुसा पिल धाःसा, पुण्य रूपी पुसाया तरिकां उइत फल पावे जुइ। वयावल झी यक्व बाखं न्यना तइ नि। ला, पाप रूपी पुसा पिना, वहे अनुसार उइत फल पावे जुइ। पुण्य रूपी पुसा पिल धाःसा, वहे अनुसार उइत फल पावे जुइ। धम्मपदय् दकिसे न्हापांयु गाथालय् एना क्यनातन। धम्मपदय् दकिसे न्हापांयु गाथा निगू दु। व निगुलिइ थ्व कर्म, कुशल कर्म विपाक व अकुशल कर्म विपाक अन क्यनातःगु। गय् यानाः क्यनातःगु दु ले? ला, मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया। अन वनक। तयार। मनसा चे पसन्नेन मखु, मनसा चे, ला। मनसा चे, गु मनसा चे पसन्ने मखु, होला, मनयात दूषित याना। मनयात दूषित याना, भासति वा करोति वा। यदि अन मनयात दूषण याना धयो अर्थ थुइके माल है। आः अभिधर्म कथं, धम्मपदय् दःसां नं आः अभिधर्म कथं थुइके माल का। मनयात दूषित याना धकाः धयो अर्थ छु ले? अन मन धाःसा अन चेतना है। अय्‌जा जिं उखुन्हु कना नि, सूत्र पिटकय् फुक्कं मनयात प्रमुख यानाः बाखं कना दइगु। मनयात। अभिधर्मय् जक चेतनायात प्रमुख याना तइ का। व झी सीके माःगु। अब सूत्र पिटकय् न्ह्याथाय् नं मनयात हे प्रमुख याना तइ। तर सीके माःगु झी अभिधर्म सय्‌के धुंकूपिन्सं व मन धाःसां नं व मनय् चेतना दु धकाः सीके माःगु। मन धाःसां चेतना दु। चेतना सम्बन्ध जुयाः तिनि ज्या जुइ का। अब ला झी अभिधर्म ब्वना सिल नि सा, तर अन चेतना धकाः धाइम्ह गन गन छथाय् निथाय् जक दइ का। तर उप मन धइगु शब्द छ्यली का। चित्त, मन, विज्ञान धइगु शब्द छ्यलातइ। अन छ्यलातःगु नि। मनसा चाहिँ पदुत्थेन, पदुत्थेन, हँ? दूषित वु मन। धायेबलय् व दूषित वु मनय् छु छु दु ले धकाः धायेबलय् दूषित वु मन, मन दूषित जुइगु छु ले? चेतनाया आधारय् नि। चेतना दु, चित्त दु का, चित्त, चेतना दु। अले थ्व चेतनालय् छु चैतसिक वयेमाः ले? अकुशल चैतसिक 14 वटा मध्ये छगू वइ का। छगू वये धुन ला व चेतना छु, व चित्त दूषित हो, पदुत्थेन जुइ का। व चेतना दूषित व चेतना जुइ का, दूषित व मन जुइ का। आ दूषित व मन वा दूषित व चेतना सहित का, दूषित चेतना चेतयित्वा धाल नि, चेतयित्वा दूषित व चेतना सहित, दूषित व चेतना सहित भाषति वा छुं नं शब्द धाल धाःसा, करोति वा कायकथं छुं नं ज्या यात धकाः धाःसा, ततो नं दुःखमन्वेति, ततो नं व ज्याया कारणं याना। छु ज्याया कारणं याना? दूषित चेतना सहित कायिक वा वाचिक कथं छुं नं क्रिया यात धाःसा, कर्म यात धाःसा, उकिया कारणं याना दुःखं अन्वेति, दुःख अनुभव यायेमाली। दुःख अनुभव यायेमाली। थ्व ला दुःख अनुभव यायेमाली। उपमा बियातःगु दु, गय् यानाः दुःख अनुभव यायेमाली ले? दुःखं अन्वेति, दुःख अनुभव यायेमाली। गथे? चक्कं व वहतो पदं। द्वहंनं साला हयाच्वंगु वा सलतय्‌सं साला हयाच्वंगु रथया ल्यूल्यू घःचाः वइ थें तुं जिन्दगी भरि जक मखु, निर्वाणय् मथ्यंतले झीगु ल्यूल्यू ल्यूल्यू नं व हे द्वहंनं साला यंकू रथया घःचाः चाःहिला वइ थें तुं झीथाय् झी ल्यूल्यू नं वइ हं। अय् बिपाः। झ्यातुइसंक। अःपुक मखु, झ्यातुइसंक वइ। संसारभरि भारी कुबिया वनेमाली। छु यात धाःसा चेतनायात दूषित यानाः कायकथं अकुशल कर्म यात धाःसा, चेतनायात दूषित यानाः वाचिककथं कर्म यात धाःसा, चेतनायात दूषित यानाः मानसिककथं कर्म यात धाःसा व फुक्कं अकुशल कर्म, व अकुशल कर्मया विपाक चक्कं व वहतो पदं, द्वहंनं साला हयाच्वंगु रथया ल्यूल्यू घःचाः वइ थें तुं हे निर्वाणय् मथ्यंतले, निर्वाणय् मथ्यंतले थ्व कर्मया विपाक वइ। विपाक वइ। पापकार्यं च पापकं धाःगु थ्व का। पापकार्यं च पापकं धाःगु छु, पाप रूपी पुसा पिल धाःसा प्रतिफल अथे का। कल्याणी कार्य कल्याणं, पुण्य रूपी पुसा वा कुशल रूपी पुसा पिल धाःसा उकिया फल गथे ले? छाया व अनपायिनी। थःया ल्यूल्यू वइगु घःचाः थें मखु, थः ल्यूल्यू वइगु किचःपाः थें तुं। न्ह्याथाय् हुँ, जः दुथाय् न्ह्याथाय् हुँ, थःगु किचःपाः अन वइ। झ्यातुक कुबिया यने माःगु नं मरु, बुया यने माःगु नं मरु, ज्वना यंके माःगु नं मरु। गन गन थः वनी, अन अन थःगु किचःपाः वइ। याउँसे हलुक छातं वइ। व थें तुं हे सुखं अन्वेति, उयाम्ह व्यक्तियात न्ह्याथाय् वंसां सुख अनुभव जुइ हं। न्ह्यागु हे योनि जन्म काः हुँ, सुखं अन्वेति, सुख हे अनुभव वइ। हलुक जुइ। प्रीति जुइ, प्रसन्न जुइ, खुसी जुइ, लय्ताइ। सुखं अनुभवति, सुखयात अनुभव यायेबलय् गय् जुइ? मन प्रसन्न जुइ, प्रफुल्ल जुइ, प्रशस्ति जुइ, सुख अनुभव जुइ, प्रीति दइ, लय्ताइ स्वाभाविक। अय्‌जुयाः फुक्क चेतनां हे थ्व फुक्क याइ। चेतनां हे थ्व याइ पति। अनं लिपा गुकी चुल्लकम्म विभंग सूत्र, चुल्लकम्म विभंग सूत्र ला गु थ्व मज्झिम निकाय दइ। मज्झिम निकायय् व सूत्रय् दुने कर्मया विषयलय् कनेबलय् छु धाइ धाःसा, थ्व दशधम्म सूत्रय् नं दु। यक्व थासय् थ्व कर्मया विषयलय् व्याख्या यानातःगु दु। मज्झिम निकाय चुल्लकम्म विभंग सूत्रय् नं दु। अनं लिपा झी थ्व छु, दशधम्म सूत्रय् नं दु का। दशधम्म सूत्रय् छगू वाक्य कथं दु का। गय् यानाः धयातःगु, कर्मया विषयलय् कंबलय्, कम्मस्स को मे कम्मदायादो कम्मयोनि कम्मबन्धु कम्मपरिसरणं यं कम्मं करिस्सामि कल्याणं वा पापकं वा तस्स दायादो भविस्सति। कर्मया विषयलय् कनातःगु। छु धाःगु? कम्मस्स को मे, सुं छम्हस्यां कर्म यात धाःसा सचेतनिक कर्म, कायिक, वाचिक, मानसिक कथं व कर्म यात धाःसा व कर्म उइगु लागि व कर्म हे दायाद जुइ हं। दायाद धयागु छु? क्वसः, क्वसः। संसारया लागि व कर्म हे उइगु क्वसः जुइ हं। कम्मयोनि, व हे कर्मया कारणं यानाः प्रतिसन्धि जुइ हं। योनि धयागु प्रतिसन्धि छुके वनी? पशुया योनि वनी ला, मनूया योनि वनी ला, छुकेया योनि वनी? व हे कर्म उइगु लागि प्रतिसन्धि चित्त कथं जन्म जुइ हं। कम्मयोनि। कम्मबन्धु, व हे कर्म उइगु लागि छु ले थःथिति जुइ हं। न्याति जुइ हं, बन्धु, बन्धु। कर्म हे बन्धु जुइ। अनं लिपा कम्मपरिसरण, व हे कर्म उइत छु भरोसा जुइ हं, शरण जुइ, प्रतिशरण। कर्म हे उइगु लागि भरोसा जुइ, कर्म हे उइगु लागि प्रतिष्ठान जुइ। ला। अनं लिपा यं करिस्सामि कल्याणं वा पापकं वा। यं गुगु ला कल्याणी बांलाःगु भिंगु कुशल सहगत कर्म या वा पुण्य या ला वा पापकं गु अकुशल कर्म वा बांमलाःगु मभिंगु वं कर्म यात धाःसा यं करिस्सामि गु कर्म यात धाःसा तस्स दायादो व फुक्क हे च्वय् च्वंपतिं फुक्कं धाःपतिं इमित छु जुइ? क्वसःया रूपय् झी ब्याहा याना छ्वइबलय् म्ह्याय्मस्तय्त छु बी? क्वसः बी। ला, श्रीमानयाथाय् वनेत, भाःतपिन्थाय् वनेत क्वसः बिया छ्वइ। व थें तुं हे थुगु लोकय् च्वनाः झीसं चेतनायात प्रमुख यानाः कायिक, वाचिक, मानसिक कथं छुं नं छुं कर्म यात धाःसा, कुशल कर्म वा अकुशल कर्म कथं यात धाःसा, व फुक्क हे संसारया लागि इमित छु जुइ? दायाद जुइ हं, दायाद। अय् छु क्वसःया रूपय् वइ हं, क्वसः। अय्सा कर्म सत्त्व प्राणीपिनिगु लागि क्वसः जुइ हं। क्वसःया रूपय् थ्व वइ। अय्सा सचेतनिक कर्म धइगु उल्टक शक्तिशाली। कर्म हे झीत फुक्क निर्णय याइ। अय्सा कर्म धाःसा, चेतना धाःसा, संस्कार धाःसा थुइके माः थ्व स्वंगू हे। आः थ्व फुक्कसित नं संक्षिप्त यानाः, थ्व फुक्कसित नं संक्षिप्त यानाः गय् यानाः कना बिज्याःगु दु ले धायेबलय् संक्षिप्तं कने। कम्मा विपाका वत्तन्ति। कम्मा विपाका वत्तन्ति, विपाका कम्मसम्भवो। तस्मा पुनर्भवो होति, एवं लोको पवत्तते। पूरा हे थ्व कर्मयात संक्षिप्त रूपमा कना बिज्यात भगवान शास्तां छु धाःगु ले? कम्मा विपाका वत्तन्ति। सचेतनकु कर्म यात धाःसा व कर्मया कारणं यानाः विपाका वत्तन्ति, विपाक पवे जुइ। कर्म विपाक बने याइ। कम्मा विपाका वत्तन्ति, कर्म विपाक बने याइ। विपाका कम्म सम्भव। हाकनं विपाकया कारणं यानाः हाकनं कर्म बने जुइ। कर्मया कारणं यानाः विपाक जुइ, विपाकया कारणं यानाः हाकनं कर्म बने जुइ। तस्मा थ्व निगू ज्याया कारणं यानाः, थ्व निगू ज्याया कारणं, छु निगू ज्याया कारणं यानाः कर्म विपाक बने जुइ, विपाकं हाकनं कर्म बने जुइ। थ्व अटुट रूपं थ्व ज्या जुयाच्वनीगु कारणं यानाः, तस्मा थ्व ज्या जुइगु कारणं यानाः पुनर्भवो होति, हाकनं हाकनं जन्म काये माली। पुनर्भव बने जुइ। पुनर्भव बने जुइ छु कारणं यानाः? कर्म विपाक जुइ, विपाकं हाकनं कर्म बने जुइ। अटुट रूपं, निरन्तर रूपं थ्व ज्या जुइगु कारणं यानाः पुनर्भव होति, पुनर्भव जुइ वा हाकनं हाकनं जन्म काये माली। एवं लोको पवत्तति, थ्व हाकनं हाकनं जन्म काये मालाच्वंगु कारणं यानाः हे एवं लोको, थ्व लोक प्रवर्तन जुयाच्वंगु, थ्व लोक न्ह्यानाच्वंगु ला, दिपा मदय्क थ्व संसार चले जुयाच्वंगु, थ्व लोक चाःहिलाच्वंगु, झीपिं थ्व भवचक्रय् चाःहिलाच्वनेमाःगु कारण छु ले? हाकनं हाकनं जन्म कायेमाःगु कारण, पुनर्भवया कारण। पुनर्भव गय् यानाः दयाच्वंगु ले? विपाकया कारण। विपाक गय् यानाः दयावयाच्वंगु ले? कर्मया कारण। हाकनं छकः मिले या। कर्मया कारणं यानाः विपाक दत, विपाकया कारणं यानाः हाकनं कर्म बने जुल। थ्व निगू कारणं यानाः पुनर्भव जुल। पुनर्भवया कारणं यानाः छु जुल? संसार चले जुयाच्वन। संसार चले जुयाच्वन। संसार बने जुयाच्वन। एवं लोको पवत्तति। थ्व लोक, थ्व संसार, थ्व भवचक्र, थ्व प्रवर्तन जुयाच्वंगु, न्ह्यानाच्वंगु छुकिया आधारय् ले? पुनर्भवया आधारय्। पुनर्भव जुयाच्वंगु छुकिया आधारय् ले? विपाकया आधारय्। विपाक छु कारणं दयाच्वंगु ले? कर्मया कारणं यानाः। कर्म बने जुयाच्वंगु छुकिया आधारय् ले? चेतनाया आधारय्। अय्सा थ्व संसार चले याइम्ह सु? थ्व संसारयात प्रवर्तन याइम्ह सु? थ्व संसारयात निर्माण याइम्ह सु? चेतना। चेतना। चेतनाया ल्हातिइ का थ्व फुक्क। फुक्क चेतनाया ल्हातिइ। गबलय् तक थ्व चेतना प्रमुख जुयाः कर्म याइ, उबलय् तक थ्व संसार द हे दइ। आः रिटर्न वये माल का। संसार प्रवृत्ति जुयाच्वंयात, थ्व संसार चले जुयाच्वंयात, थ्व भवचक्र चाःहिलाच्वंयात, थ्व चक्र नि, थ्व चक्र चाःहिला, चक्र धइगु छु? जाति, जरा, व्याधि, मरण। थ्व का चक्र। थ्व भवचक्रयात, थ्व भवचक्र प्रवृत्ति जुयाच्वं, थ्व भवचक्र प्रवृत्ति जुयाच्वंयात, थ्व चले जुयाच्वंयात रोके यायेगु खःसा छु याये माल? क्वंनिसें आः रिटर्न वये माल का। भवचक्रयात रोके यायेगु खःसा छु याये माल? थ्व ला छु याये माल? संस्कार दयेके मजिल, चेतना दयेके मजिल, चेतना कम्म भिखवय् जुइ मजिल। हन मखु, मखु, आम लास्टय् तिनि का। भवचक्रयात रोके यायेगु खःसा, संसारयात रोके यायेगु खःसा, थ्व संसार गु प्रवृत्ति जुयाच्वंत रोके यायेगु खःसा, पुनर्भव मदयेके माल। पुनर्भव, पुनर्भव धइगु हाकनं हाकनं जन्म कायेगु रोके यात धाःसा संसार चक्र रोके जुल। या थ्व संसार चक्रयात रोके यायेगु खःसा पुनर्भव मदय्केमाल। पुनर्भव धइगु छु, हाकनं हाकनं जन्म कायेगु दिकेमाल का। हाकनं हाकनं जन्म कायेगु दिकल धाःसा संसार चक्र रोके जुइ। सिल ला? भवचक्र सिल ला? भवचक्रयात सिधय्केत, भवचक्रयात क्वचाय्केत, भवचक्रयात दिकेत छु यायेमाल? हाकनं हाकनं जन्म कायेगु रोके यायेमाल। हाकनं हाकनं जन्म कायेगुयात रोके यायेगु खःसा छु यायेमाल? विपाक मदय्केमाल। गबलय् तक विपाक दइ, अबलय् तक पुनर्भव जुइ जुइ। गबलय् तक विपाक दइ, अबलय् तक पुनर्भव जुइ जुइ। अय्सा पुनर्भवयात दिकेगु खःसा, हाकनं हाकनं जन्म कायेगुयात रोके यायेगु खःसा छु यायेमाल? विपाक मदय्केमाल। भवकम्म, भवकर्म। हला? भवपच्चया जाति नि, पटिच्चसमुप्पादय् वइ नि। भवपच्चया जाति, जातित मदय्केत छु भव मदय्केमाल। भव धइगु छु, गु झीसं व कम्म भव धाइ नि त, कर्म याइगु विपाक, व विपाक मदय्केमाल। अँ लिपा, आः गु विपाकयात मदय्केगु खःसा छु यायेमाल? विपाकयात मदय्केत छु यायेमाल? कर्मयात रोके यायेमाल। कर्मयात रोके यायेमाल। कर्मयात रोके यायेगु खःसा छु यायेमाल? चेतनायात रोके यायेमाल। चेतनायात कन्ट्रोल यायेमाल। चेतनायात कन्ट्रोल मयाकं कर्म जुया हे च्वनी। चेतनायात मं दुथि ज्या याकातल धाःसा, आः न्ह्यलुवा हे व, क्याप्टन हे व, लिडर हे वःसा, झीगु हरेक ज्या याकेत लिडर सु? चेतना। चेतनायात कन्ट्रोल मयातले वं ला न्ह्यागु नं ज्या याकी। गनं ज्या याकी, वं अर्डर बी, व ला लिडर जुल नि। चेतना धइम्ह लिडर, वं अर्डर बी। का शरीरं थ्व ज्या या, धायेबलय् शरीरं थ्व ल्हाः तुति चले यानाः वं ज्या याइ। वं ज्या याइ। प्राणी हिंसा नं याइ, खुया कायेगु नं याइ, व्यभिचार नं याइ, थ्व शरीरं ज्या याइगु। अनं लिपा गु चेतना नं, चेतना लिडर, वं छु, लिडरया हिसाबं वं अथे धाइ, का आदेश बी। आदेश बीसाथं थ्व म्हुतुं छु धाइ? झुता खँ नं ल्हाइ, चुकुलि खँ नं ल्हाइ, म्वाःमदुगु नं खँ ल्हाइ, फुक्कं खँ ल्हाइ। वं आदेश बीसाथं। अनं लिपा चेतना लिडर खः, वं आदेश बी, अर्डर बी, ले मं नं फुक्कं ज्या याइ का। अतीतया बारे नं हइ, वर्तमानया बारे नं हइ, भविष्यया बारे नं हइ, नाना प्रकारं वं चिन्तन मनन याइ। धायेबलय् फुक्क ज्या याकेत दु ला, ज्या याकीम्ह लिडर हे छु चेतना। चेतनायात कन्ट्रोल यायेमाल। चेतनायात कन्ट्रोल मयाकं थ्व ज्या जुइ मखु का। आः कम्मा विपाका वर्तन्ति, कर्म विपाक जुइ, विपाकं कर्म बने जुइ, थ्व निगू कारणं यानाः पुनर्भव जुइ, पुनर्भव कारणं यानाः संसार बने जुइ, भवचक्र चाःहिले माली। मला, थ्व हे का, छोटकरी, छोटकरी हो, थ्व हे का। आः झी बिस्तारं वनी। छु वनी? कर्म बने जुइ वनी। अभिधर्म नि वनी, अभिधर्म कथं वनी का। कर्म गय् यानाः बने जुइ। कर्म बने जुइ थथे का। झी आः कने धुंकूपतिं आधार काये। हैं? मिखां रूप स्वइ। थ्व हे छगू कायेगु झी अःपुपति। मिखां रूप खनी। हला, मिखां रूप खन। रूप खनीसाथं चक्षु विज्ञान वल। चक्षु विज्ञान वल। चक्षु विज्ञान धइगु छु? चक्षु विज्ञान धइगु छु? रूपया बारे चित्त उत्पन्न जुल। रूपया बारे चित्त। अन छु धाइ? व चित्तयात छु धाइ? आरम्मण विजानन चित्त धाइगु इत। चक्षु विज्ञान धइगु छु आरम्मण विजानन चित्त। आरम्मणयात विजानन याःगु चित्तयात चक्षु विज्ञान धाइ। चक्षु विज्ञान। तिन्नं संगति फस्सो। व स्वंगू कारणं यानाः मिखा, रूप, चक्षु विज्ञान थ्व स्वंगू कारण, तिन्नं संगति, थ्व स्वंगू कारणं यानाः छु दयावइ? स्पर्श दयावइ। फस्स, फस्स। छुकिया फस्स ले? रूपया सम्बन्धं फस्स। अय्‌जुयाः उकियात छु चक्षु सम्फस्स धाइ। रूपया सम्बन्धं स्पर्शयात चक्षु सम्फस्स धाइ। चक्षु सम्फस्सया कारणं यानाः चक्षु सम्फस्सजन्य, चक्षु सम्फस्सजन्य छु वेदना। यदि छु ले व चक्षु सम्फस्सया कारणं यानाः वइत वेदना, वेदना धइगु छु आरम्मणया रस अनुभव याइम्ह। आरम्मणय् दुगु रसयात अनुभव याइम्ह वेदना। वेदना वइ का। इत वेदना वल। वेदना वल। वेदना नं वं छु तरिकां काइ? सुख वेदना, दुःख वेदना, दुःख मसुख वेदना कथं वं वेदनायात यानाः नाला काइ। वेदना स्वंगू दु, वं वेदना धइगु अनुभव याइ। अनं लिपा संज्ञा, संज्ञा धइगु छु म्हसीका काइ। वं छु अनुभव याःगु खः, गुयागु रसयात अनुभव याःगु खः, व अनुसार वं म्हसीका काइ। संज्ञा। संज्ञा नं छु याइ? म्हसीका काइ। सुखया रस ला, दुःखया रस ला, अदुःख मसुखया रस ला, व रसयात अनुभव याइम्ह वेदना जुल ला। अले व वेदनायात म्हसीका काइम्ह संज्ञा का। ला थ्व सुखया वेदना, थ्व दुःखया वेदना, थ्व उपेक्षाया वेदना, थुयाम्ह, उयाम्ह, बांलाम्ह, ज्यूम्ह, भिम्ह, ला तुयुम्ह, हाकुम्ह, तःच्याम्ह, ला चिच्याम्ह, तःधिम्ह, चिधिम्ह, नाना प्रकार आकार प्रकार कथं म्हसीका काइम्ह छु संज्ञा। नाना प्रकारं विभाजन यानाः म्हसीका काइम्ह संज्ञा। आः संज्ञां नं म्हसीका काये धुंकाः, संज्ञां नं म्हसीका काल ला। छु स्पर्श नं वये धुंकल, रस नं अनुभव याये धुंकल, व रसयात नं म्हसीका काये धुंकल। व म्हसीका काःगु कारणं यानाः आः वं छु याइ ले धायेबलय् चेतना, चेतनां नं छु याइ का, अर्डर याइ का। चेतना लिडर जुल नि, चेतनां छु याइ का? आः व वेदनां नं रस अनुभव यात, संज्ञां नं छु यात? व बांलाम्ह खः। संज्ञां नं झीत ब्यू का, व झीत म्हसीका बी छु। व बांलाम्ह खः, व ज्यूम्ह खः, व भिंम्ह खः। छं व खंगु, मिखां खंगु व रूप तसकं भलाम्ह, ज्यूम्ह, भिंम्ह धकाः संज्ञां नं झीत याना बी का। संज्ञां नं याना बीबलय् चेतनां नं अर्डर बी, चेतनां ला लिडर, अर्डर बी का। व रूपया सम्बन्धं आः ज्या याये माल, रियाक्सन याये माल। व रूपया सम्बन्धं रियाक्सन याये माल। हला, गन रियाक्सन याये? आः गुकैत अर्डर बी? द्वार स्वंगु दु झीत, काय द्वार, वचि द्वार, मनो द्वार। स्वंगु द्वारयात, द्वार मध्ये वं छगूयात अर्डर बी का। सुनां? चेतनां नं अर्डर बी का। हला, आः अर्डर गुयागु ले का? संज्ञां नं बी धुंकल नि, संज्ञां नं म्हसीका बी धुंकल नि। संज्ञां नं छु धाः म्हसीका ब्यू? मिखां खंगु रूप, व रूप गुयागु ले? बांलाम्ह, भिंम्ह, भलाम्ह, ज्यूम्ह, थःत हे मिले जूम्ह, थःत प्रियजनकूम्ह धकाः उयागु संज्ञा बिल। चेतनां नं व हे संज्ञाया आधार कयाः वं अर्डर बी का। शरीरयात अर्डर बी, वचनयात अर्डर बी, मनयात अर्डर, मनयात अर्डर बीबलय् मनं छु याइ? व रूपया बारे वं बिचाः यानाच्वनी का, चिन्तन मनन यानाच्वनी का। आहा, गुया बांलाम्ह, ज्यूम्ह, भलाम्ह धकाः मनं मनं। ला, मनं मनं यानाः व रूपया बारे वं बिचाः याइ का। ला, आः थौं ला खने धुंकल, कन्हय् नं उइत स्वये दःसा, कन्हय् नं उइत नापलाये दःसा, कन्हय् नं व नाप च्वने दःसा, कन्हय् नं व नाप खँ ल्हाये दःसा, कन्हय् नं व नाप चाःहिउ वने दःसा का, मनं छु जू? नाना प्रकारं व याइ का। आः मनं फुक्कं यात व, व फुक्कं याइबलय् व च्वने दःसा, खँ ल्हाये दःसा, चाःहिउ वने दःसा, नाप नाप जुइ दःसा आदि कथं व फुक्क दःसा, दःसा, दःसा धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् अन फुक्कं गु, व ज्या याकीबलय्, व ज्या याकीबलय् गु थ्व चेतना नाप छु, गु थ्व चेतना नि, व चेतना चेतना नाप छु जोडे जू वयाच्वन? थ्व चेतना नाप छु जोडे जू वइ? यःगु लोभ। लोभ, लोभ, लोभ। थ्व लोभ गन दु ले? व रूपय् दुने दु ला कि? थ्व लोभ गन दु? थ्व लोभ गन? चक्षु सम्पस्से। चक्षु सम्पस्से ला लोभ दु। थ्व लोभ गन दु? थःगु चित्त सन्तानय् दुने दुगु दु। दुने दु का व। व थःगु चित्त सन्तानय् दुने का। व ला झीगु थन व अनुशय कथं सुलाच्वंम्ह नि व ला। रागानुशय व तृष्णा, लोभ, इत नां यक्व दु नि। राग धाइ, तृष्णा धाइ, लोभ धाइ, नाना प्रकारया नांत दु नि। व न्ह्यागु हे नां जूसां व गन दुने सुलाच्वंम्ह खः। आः चेतना थन दु का। चेतनां नं संज्ञां नं उइत फुक्क खबर बियातये धुंकल उइत। संज्ञां नं थल्लपरे यानातये धुंकल चेतनायात। व बांलाःम्ह, भिंम्ह, ज्यूम्ह, तसकं यःम्ह, प्रियजनकम्ह, छन्त हे ज्यूम्ह पति, छन्त हे मिले जूम्ह पति धकाः संज्ञां नं छु यानातल? चेतनायात थल्लपरे यानातये धुंकल। धाये फक्क धयाः, मला, छले याये फक्क छले यानाः उइत ठिक्क यानातये धुंकल। ठिक्क यानातःबलय् आः थ्व चेतना आः ज्या याये माल। चेतना एक्टिभ जुइ माल। चेतना एक्टिभ जुइत छु वइ ले? मेगु नं चैतसिक वये माल। चैतसिक गन दु? झीगु चित्त सन्तानय् दु का। चित्त सन्तानय् दु थ्व। छु चैतसिक ले? अकुशल चैतसिक। व अकुशल चैतसिक 14गू दु, व 14गू मध्ये छगू गन दु? राग, राग, अनुशय, लोभ, व गन? दुने सुलाच्वंम्ह। व दुने सुलाच्वंम्ह पति बिस्तारं दनावइ। छु वइ? बिस्तारं दनावइ। उखुन्हु जिं कने धुन थ्व हला, आः नं कने। आः थ्व स्वंगू चरण दइगु थ्व दनावयेत नं। छगू अवस्था छु? अनुशय। छगू अवस्था छु? पर्युत्थान। छगू अवस्था छु? वीतिक्कम्म। स्वंगू अवस्था दु का। चेतना थन हे दु। चित्त व चेतना मिले जुयाच्वने धुंकल। आः चैतसिक अकुशल कर्म, चैतसिक अकुशल, अकुशल पतिं व अकुशल दुने दु। थ्व दुने च्वंम्ह अकुशल चैतसिक सारासंख्य कल्पंनिसें संस्कार कथं बने यायां यायां हयातःम्ह पतिं थ्व। जन्मजातं हे वयाच्वंम्ह पतिं थ्व। पूर्व जन्मं हे वःम्ह पतिं थ्व। पूर्व जन्मं हे वःम्ह पति। आरम्मण वर्तमानय् खंगु, व रूप खंगु वर्तमानय् का। वर्तमानय् खनाः चेतना उत्पन्न जूगु नं वर्तमानय् का। व आरम्मण खनाः चित्त उत्पन्न जूगु नं वर्तमानय् का। बांलाक ध्यान ध्यान यानाः बिज्याहुँ थ्व। चित्त नं वर्तमानय् आः उत्पन्न जू, चेतना नं वर्तमानय् उत्पन्न जू, आरम्मण नं वर्तमानय् दुगु पति, तर अकुशल चैतसिक दुने दुम्ह पति थ्व संसारं पूर्व जन्मय् वःम्ह पति। गुलि जूनि, गुलि जूनि का। संसारय् झीसं थ्व अकुशल चैतसिकयात लोभ रूपी थ्व ला रागानुशय धायेगु झी। व रागानुशययात संसारय् गुलि गुलिक जूनिनिसें हयातःम्ह पति। थ्व जन्मजातं हे दुम्ह पति। आः जन्मजातं दुम्ह थ्व रागानुशययात लोभयात गुकी गु थन चेतनालय् वये धुंकल, चेतनालय् वये धुंकल, रूपया विषयलय् फुक्कं थल्लपरे यात नि। बांलाःम्ह, भिंम्ह, ज्यूम्ह आदि कथं फुक्कं कने धुंकल। व कंगु पतिं छु ले धायेबलय् बिस्तारं वनाः गन वनी? हृदय, छपिन्त व अभिधर्म कथं धाः, हृदय वस्तुलय् वनी का। व खबर गन वनी? हृदय वस्तुलय् वनी का। दक्वसिबय् न्हापां वइ गन? चक्कु प्रसादय् वइ का। चक्कु प्रसादय् चित्त उत्पन्न। चक्कु प्रसादय् चित्त उत्पन्न जुल धाःगु हे थ्व निगू का। छु? चित्त व चेतना निगू उत्पन्न जुल धाःगु का। चित्त व चेतना चक्कु प्रसादय् उत्पन्न जुल। अन चक्कु प्रसादय् उत्पन्न जुयाः अनया खबर गन यंकी ले धाःसा हृदय वस्तुलय् यंकी। थन उत्पन्न जूगु पतिं चक्कु प्रसादय् उत्पन्न जूगु पदे गन? हदय वस्तुलय् वनी। हदय वस्तुलय् वनाः हदय वस्तुं नं अन सन्देश बी कि, सुइत सन्देश बी ले? ठ्याक्क मिले जूत बी माल का, अन ला 14म्ह दु। मला, 14म्ह दु। ग्वःम्ह दु? 14म्ह दु। र अकुशल चैतसिक रूपं 14म्ह दु। अनंलिपा अनुसय कथं खःसा न्हय्म्ह दु। ला, लोभ द्वेष मोह कथं काःसा स्वम्ह दु। निवरण कथं काःसा न्याम्ह दु। ला, कामछन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च, विचिकिच्छा न्याम्ह दु। निवरण कथं दःसा। आस्रव कथं जूसा प्यम्ह दु। ग्वःम्ह दु? प्यम्ह दु। काम आस्रव, भव आस्रव, दिट्ठी आस्रव, अविज्या आस्रव कथं प्यम्ह दु। 10 संयोजन कथं काःसा ग्वःम्ह दु? 10म्ह दु। न्ह्यागु तरिकां काःसां ज्यू। ला, लोभ द्वेष मोह काःसा स्वम्ह जुल, आस्रव कथं काःसा प्यम्ह जुल, निवरण कथं काःसा न्याम्ह जुल, अनुसय कथं काःसा न्हय्म्ह जुल, ला, संयोजन कथं काःसा 10म्ह जुल। उ फुक्कय् नं उ दु। सु दु? लोभ, लोभ दु। न्ह्यागु तरिकां काःसां नं दु। लोभ धइम्ह अन दु। ला, लोभ धइम्ह अन दु। गन व लोभयात लोभ धकाः धयातल, गन रागानुसय धाल, गन कामछन्द धाल, गन कामतण्हा धयातल। ला, नाना प्रकारं व तया दु का। दुने दु। आः व खबर हदय वस्तुलय् अन उइत सन्देश बियाछ्वइ, खबर बियाछ्वइ, गनेत सुइत? रागानुसयत। खबर बीबलय् व बिस्तारं द्यनाच्वंम्ह व छुं हे मसीक द्यनाच्वंम्ह आः छु जुया वइ? बिस्तारं दना वइ। रागानुसय दना वइ। अनुसय मखु आः। राग अनुसय न्हापांया स्थिति खः। राग अनुसय जुयाच्वंम्ह आः राग परिउत्थान जुया वइ का। राग परिउत्थान जुया वइ। परिउत्थान धइगु छु? चारितिरं दना वइ। चारितिरं दना वइ। पुरा हे दना वइ व चारितिरं। आः व राग अनुसय, आः राग परिउत्थान कथं दना वइबलय् रागानुसय झीत खने दइ हे मखु। नि? रागानुसय खने दइ मखु झीत। रागानुया स्वये फइ मखु। रागानुया स्वये फइ छु ले? प्रज्ञानं जक, विपश्यना ध्यानं जक खनीगु। विपश्यना ध्यान मार्फतं जक रागानुसयत स्वये फइ। अथे मखुसा प्रज्ञाया मार्फतं जक रागानुसयत स्वये फइ। आः व स्वये फु अवस्था मरु का। अले बिस्तारं व दना वइ। दना वइबलय् व दना वःगु नं स्वये फइ मखु का। व दना वःगु सुइत स्वये फइ ले धायेबलय् समाधित, समाधि दुम्ह जक स्वये फइ का। अनुसयत स्वये फइ मखु प्रज्ञाया मार्फतं। परिउत्थानयात स्वये फइ छु समाधि मार्फत। अय् समथ ध्यान स्वये फइ। प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ, पञ्चम, उया ध्यान लाःपिन्सं थ्व स्वये फइ। परिउत्थान जुयावःगु पतित। परिउत्थान जुयावल, अनुसय जुयाच्वं व नं मखन। अनुसय परिउत्थान जुयावल, चारितिरं दनावल, व नं मखन। अब मखन दनावल, म्हुतुइ थ्यंक वल, ल्हातय् थ्यंक वल, ला, वल का व, दनावल, परिउत्थान दनावइगु चारितिरं। व दनाव अवस्थाय् नं व लोभयात कन्ट्रोल याये मफुत धाःसा, व दनावःगु व लोभयात, रागयात समता भावय् तये मफुत धाःसा, तटस्थ भावय् तये मफुत धाःसा, व छु जुइ? व पिहां हे वइ का। पिहां हे वइ व। व चारितिरं दनावंगु पतिं व छु पिहां हे वइ व। पिहां वइ गन ले? व पिहां वइ अवस्थाय् चेतनां नं अर्डर बी का। शरीरं पिछ्वयेगु ला, वचनं पिछ्वयेगु ला, गनं पिछ्वयेगु खः? व पिछ्वइम्ह, व ज्या याकीम्ह सु? चेतना। चेतनाक लिडर ले। आः चारितिरं दनावये धुंकल, दनावःम्हय्सित आः पिने ज्या याके माल का। पिने ज्या याके सुनां? चेतना। चेतनां नं याकी का, शरीरं ज्या या वा वचनं ज्या या। वचनं ज्या या जूसा खंगु व मिखां खंगु रूप चक्खु प्रसादय् वःपति व रूपयो सम्बन्ध ला आवं खँ ल्हाइ का। पासापिं नाप खँ ल्हाइ का। जिं थथे मिसा छम्ह खं वा रूप छगू खं, तसकं हे बांलाः, भिंम्ह बां, एकदमै यः, चित्त बुझे जू। जिगु हे यायेत दःसा गुलि ज्यू धकाः मेपिं पासापिन्त कनी। व फुक्कं छु वचनद्वारा पिहां वःपति का। वचनद्वारा पिहां। अनं लिपा व शरीर, व रूप ला मिजंम्ह जूसा मिसाम्ह, मिसाम्ह जूसा मिजंम्ह तयाः स्वरे। इना स्वइ। आ व खंगु रूप, अले वचनं जक ध्यान मगात, आ शरीरं नं ज्या याइ। शरीरं ज्या याइबलय् छु याइ? व रूपयात खुसि यायेत नाना प्रकारया ब्यू वनी का। खुसि यायेत कोसेली ब्यू वनी का, उइत हेकः वनी का, उइत चाय क्यंकी का, उइत रेस्टुरेन्टय् यंकी का, साक्क पिंक नकी का, बांबांलाःगु वस्त्र बी का, हला, हिके माल, हला, मन त्याका काये माल, नाना प्रकारं व ज्या याइ का। व फुक्क काय कर्म का। व फुक्कं छु? काय कर्म। शरीरं नं कर्म बने जुल, वचनं नं कर्म बने जुल, मनं ला गुलि कर्म बने जू, गुलि कर्म बने जू। व रूप लुमना वइबलय् ला न्हापां न्हापां व सम्बन्ध जुइबलय्, व रूप लुमना वइबलय् द्यंसां न्ह्यः मवः धाइ, नःसां नये मफु धाइ, मला आखः ब्वःसां आखः ब्वने मफु। मन छथाय् मरु। मन गय् च्वं? मन चञ्चल जुनि। हला, आ जिमि सुका छपिन्सं यक्व स्यू जुइ नि वया बारे। मायां फसय् जुइबलय् गय् जुइ? न्ह्यः वः ला? न्ह्यः वल कि मवः? व सुनां हे छुं हे मधाः। धर्म उपदेश। मायां फसय् जुयाः ब्याहा याःपिं खः ला मखु ला? के अथे मांबौपिन्सं यानाब्यू? अप्वः यानाः मांबौपिन्सं मिले यानाब्यूपिं जुनि, व अनुभव मरु भन्ते। न्ह्यः मवइ अनुभव मरु। ज्यू खय्‌सा ला, आ जि धाइ नि, रागं अन्ध जुल ला, लोभं अन्ध जुल ला, नाना प्रकार जुइ हला। लभ is blind धाइ नि। हला। अन्ध जुइ। अन्ध जुइ धुन ला नाना प्रकारयो क्रिया जुइ का। अय्‌यो झीगु हिसाबं, धर्म हिसाबं माया जालय् फसय् जुइ धुन ला, रागं अन्ध जुइ धुन ला, वं शारीरिक कथं याइगु ज्या नं अकुशलय् अकुशल जुइ, वाचिक कथं याइगु कर्म नं अकुशलय् अकुशलय् जुइ, मानसिक कथं याइगु कर्म नं अकुशलय् अकुशलय् जुइ का। तृष्णा, राग, लोभ धइगु एकदम शक्तिशाली। थःत चित्त बुझे जूगु रूप थःत पावय् यायेत वं प्राणी हिंसा यायेत नं तयार जुइ। उइत खुसि यायेत खुया कया हयासां नं, ला, खुँ ज्या यानासां नं, लुटे याना हयेमाःसां नं, भ्रष्टाचार यायेमाःसां नं वं ध्यबा कमाय् यानाः व रूपयात खुसि याइ। अय्‌जुया लोभं फसय् जुइ धुन ला, रागं अन्ध जुइ धुन ला, वं याये मफु अकुशल छुं हे दइ मखु। फुक्क अकुशल याइ। अकुशल कर्म याइ। प्राणी हिंसा नं जुइ फु, व थें तुं हे खुया कायेगु नं जुइ फु, व्यभिचार नं जुइ फु, ला मेपिनि मिसा मिजं धकाः स्वइ मखु, थः ब्याहा जुइ धुंकल धकाः स्वइ मखु, थःत काय् म्ह्याय्‌पिं दु धकाः स्वइ मखु, रागं अन्ध जुइ धुन ला वं व्यभिचार नं याइ। अनं लिपा मखु खँ ल्हायेत, चुकुलि खँ ल्हायेत वं लिफः स्वइ हे मखु का। न्ह्यागु अवस्थाय् जूसां नं थःम्हं याःगु गल्तीयात, थःम्हं याःगु मभिंगु ज्यायात छोपे यायेगु लागि वं सलं सः द्वलं द्वः जूसां नं वं मखु खँ हे ल्हाइ का। फुक्क अकुशल कर्म बने जुइ। उयाउ तरिकां वं अकुशल कर्म याइ। धायेबलय् राग अनुशय विस्तारं दनावल, परिउत्थान जुल। परिउत्थान जूगु नं वं मखन, मखंबलय् चेतनां नं सम्बन्ध यानाः वं छु कायिक कर्म, वाचिक कर्म। थ्व कायिक कर्म, वाचिक कर्म धकाः धयागु वीति कर्म। वीति कर्म। अय्‌जुयाः कर्म बने जुयाः स्वंगू अवस्था वइ। छगू छु अनुशय, छगू पर्युत्थान, छगू छु ले वितिक्रम। थ्व स्वंगू तरिकां वं कर्म याइ का। धायेबलय् आः कर्म बने जुल। ला, कर्म बने जुल। थ्व ला चेतना सम्पन्न जुयाः कर्म बने जुल। कायिक वा वाचिक कथं कर्म बने जुल। कर्म बने जुल, चेतना सम्पन्न जुयाः कर्म बने। कम्मा विपाका वत्तन्ति। कर्म बने जुइ साथै विपाक द हे दइ। व विपाक हने हे माली वं, कर्म यात धाःसा, कायिक कर्म वा वाचिक कर्म यात धाःसा वं विपाक हने हे माली। विपाक हने हे माली। अनं लिपा छु धाः, विपाका कम्म सम्भव, व विपाकय् च्वनाः हाकनं हाकनं वं कर्म याइ। विपाकय् च्वनाः वं हाकनं हाकनं कर्म बने याइ। अय्‌धइगु अर्थ छपिन्त मथूसा, झीसं अँ पुसा छगू पिल का। अँ छगू पुसा पिल, समय लगे जुल, व अँ पुसापाखें सिमा बुयावल। अँया पुसापाखें सिमा बुयावल। अँ धइगु छु ले? कर्म। विपाक धइगु छु ले? सिमा। अँया पाखें दयावःगु फल सिमा बुयावल। सिमा तःमा जुयावल। तःमा जुयावल। सिमाय् हाकनं छु जुयावल? अँ सयावल। अँ सःपति, अँया कर्म छु ले? अँमा। अँमाया कर्म छु ले? अँया पुसा। थ्व ला अँ पुसा, थ्व हेतुफल कथं नं काये ज्यू हिं। कर्म व विपाकया कथं चाहिँ धयागु का। ला, अँया पुसा धइगु छु? हेतु। फल छु ले? अँमा सयाव, अँमा बुयावः। अले अँमाय् हाकनं फल सयावल, अँ सयावल। अँया हेतु छु ले? अँमा। फल छु ले? अँ। व नं झी नल वा हाकनं व नं पिल। पिबलय् हाकनं सिमा बुयावइ। सिमा बुयावइबलय् अँमाया हेतु छु ले? अँपु वा अँया पुसा। धायेबलय् कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म। अथे मखुसा हेतुं फल, फलं हेतु, हेतुं फल, फलं हेतु, हेतुं फल, फलं हेतु। थ्व हेतु फल धर्मता गबलय् तक प्रवर्तन जुयाच्वनी, उबलय् तक संसार बने। थुकियात छु धाः? पटिसमुप्पाद। अविज्जा पच्चया संखार, संखार पच्चया विज्ञान, विज्ञान पच्चया नामरूप। अन छु ले? हेतु फल, फल हेतु, हेतु फल, फल हेतु। अविज्जा हेतु, संखार फल। संखार हेतु, विज्ञान फल। फल हेतु, मला, विज्ञान, नामरूप फल। थ्व ला पटिसमुप्पादय् वइ नि। हेतु फल, फल हेतु, हेतु फल, फल हेतु। धाउ थुल कि मथू? थ्व ला हेतु फल, फल हेतु, हेतु फल, फल हेतु जा, थ्व द्वादशांग पटिसमुप्पाद विस्तार जुइगु कर वत का। आः कर्म व विपाकया सम्बन्ध व्याख्या याबलय् कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म। थ्व अटुट रूपं, थ्व अटुट रूपं गुबलय् तक चले जुइ? गुबलय् तक थ्व अटुट रूपं चले जुयाच्वनी? थुकिया कारणं यानाः छु जुइ ले? पुनर्भव बने जुइ, पुनर्भव। हाकनं हाकनं जन्म काये माली। कर्म विपाक, विपाक कर्म आदि कथं थ्व अटुट रूपं चले जुयावंबलय् हाकनं जन्म काये माली, हाकनं हाकनं जन्म काये माली। हाकनं हाकनं जन्म काये माली। हाकनं हाकनं जन्म कायेत झी धर्मय् छु धाइ? पुनर्भव। पुनर्जन्म मखु, पुनर्भव। पुनर्जन्म धकाः धइपति झी यक्व हिन्दू धर्मय् छ्यलिगु शब्द जुल। बुद्ध धर्मय् उपछ्यलिगु छु पुनर्भव। ला, पुनर्जन्म व पुनर्भव धइगु भतिचा पाः का। अर्थ वये वये खः, भचा पाः का। लिपा झी छलफल याये माःसा छलफल याये। पुनर्भव धइगु हाकनं हाकनं जुइगु धाःगु का। धर्मताया हिसाबं हाकनं हाकनं जुयावनीगु पति। पुनर्जन्म धकाः धइगु पति हाकनं हाकनं जन्म कायेगु धाइ। हाकनं हाकनं जन्म कायेगु धकाः धाल ला आत्मीय सम्बन्धता जुइ का। आत्म सम्बन्ध जुइ। वये वये जन्म कयावनीगु धइगु अर्थ वइ। पुनर्जन्मे। पुनर्भव धकाः धइगु पति धर्मताया प्रवर्तन जुया वइ का। अन व्यक्ति मरु, सत्त्व मरु, प्राणी मरु का। अविद्याया कारणं यानाः संखार, संखारया कारणं विज्ञान, विज्ञानया कारणं यानाः नामरूप, नामरूप कारणं सलायतन, सलायतन कारणं यानाः फस्स, फस्सया कारणं यानाः वेदना, वेदना कारणं तण्हा, तण्हाया कारणं उपादान, थन फुक्कं धर्मया का। थुकियात पुनर्भव सिस्टम का थ्व। अय्‌सा पुनर्जन्म व पुनर्भवया भतिचा पाः का, है। आःयात व म्वाःनि। त न्ह्यागु जूसां नं कर्म विपाक, विपाकं कर्म, कर्म विपाक, विपाकं कर्म जुइवने धुन ला थ्व अटुट रूपं जुल धाःसा छु जुइ? पुनर्भव दइ। पुनर्भवयात झी नेवाः भाषां थ्व भाषां हाकनं जन्म कायेगु धाइगु का। हाकनं हाकनं जन्म काये माल ला छु? एवं लोको पवत्तति, थ्व लोक प्रवर्तन जुइगु थ्व कारणं यानाः। थ्व लोक बने जुइगु, निर्माण जुइगु थ्व कारणं यानाः। का आः थुइका बिज्याहुँ। आः यक्व समय वने धुंकल। न्ह्याक्व बाखं कंसां क्वचाइ मखु। थ्व चेतनाया बारे, कर्मया बारे न्ह्याक्व बाखं कंसां क्वचाइ मखु। एकदमै गम्भीर, चेतनायात न्ह्याक्व परिभाषा ब्यूसां क्वचाइ मखु। उलि तक गम्भीर शब्द थ्व। कर्म धइगु शब्द नं वये, अझ जिं संस्कारयात सम्बन्ध मतय्‌नि का। ला? संखारयात जिं थ्व सम्बन्ध मतय्‌नि, संखार नाप सम्बन्ध अझ मेगु अलगय् वने मानि पति का। आः झी वनी छु? संसारयात रोके यायेगु खःसा, भवचक्रयात रोके यायेगु खःसा, थुकिं पार जुयावनीगु खःसा पुनर्भव हटे यायेगु, पुनर्भवयात रोके यायेगु। पुनर्भव रोके जुल धाःसा संसार रोके जुइ। अय्‌सा संसारयात रोके यायेत पुनर्भव मदय्‌के। पुनर्भवयात मदय्‌केगु खःसा विपाक मदय्‌के माल। गबलय् तक विपाक दइ, अबलय् तक पुनर्भव दइ, गुबलय् तक पुनर्भव दइ, उबलय् तक संसार दइ। अय्‌सा संसारयात मदय्‌केत पुनर्भव मदय्‌के माल, पुनर्भवयात मदय्‌केत विपाक मदय्‌के माल। आः विपाकयात मदय्‌केगु खःसा कर्म मदय्‌के माल। कर्म मदय्‌के माल। फलयात मदय्‌केगु खःसा हेतु मदय्‌के माल। गबलय् तक हेतु दइ, उबलय् तक फल दइ। सिमा मदय्‌केत छु? पुसा मदय्‌के माल। गुबलय् तक पुसा दइ, उबलय् तक सिमा बुया हे वइ। अय्‌सा सिमा दइ हे दइ। व सिमायात मदय्‌केगु खःसा पुसा हे मदय्‌के माल। जरा हे मदय्‌के माल। जरा मदय्‌का छ्वल धाःसा तिनि व सिमा हटे जुयावनी। अय्‌सा सिमाय् च्वंगु हाँगा बेंगा जक व काटे यानाः मला न्ह्याक्व काटे या रे। न्ह्याक्व काटे याःसां नं व सिमा हटे जुइ हे मखु। हाँगा जक काटे यानाः व सिमा मदय्‌का छ्वये फइ। अय्‌सा व सिमायात मदय्‌का छ्वयेगु खःसा छु याये माल? जरा हे मदय्‌का छ्वये माल। जरा हे मदय्‌का छ्वये माल। जरा धइगु मूल हेतु। व मूल हेतु हे मदय्‌के माल। मूल हेतु मदय्‌कल छ्वल धाःसा व सिमा दइ मखु। व थें तुं हे आः झीत नं छु विपाक मदय्‌केत कर्म मदय्‌के माल। कर्मयात रोके याये माल। कर्मयात रोके यायेगु खःसा चेतनायात कन्ट्रोल याये फय्‌के माल। चेतनां नि अर्डर ब्यू, चेतनां अर्डर ब्यू। चेतनां झीत छु प्रतिक्रिया याकीम्ह व आदेश बीम्ह चेतना। व आदेश बीम्ह चेतनायात कन्ट्रोल याये माल। त चेतनायात झीसं कन्ट्रोल याये माल। चेतनायात गय् यानाः कन्ट्रोल याये? चेतनायात गय् यानाः कन्ट्रोल याये? आः थाहां वने माल का, है? चेतनायात कन्ट्रोल यायेत संज्ञा मकाये माल। संज्ञा नं ब्यू वइनि झीत बांलाःम्ह, ज्यूम्ह, भिंम्ह, यःम्ह। अय् यानाः संज्ञा कायेसा लोभ वइ। संज्ञा नं ब्यू वइ थ्व बांमलाःम्ह, मभिंम्ह, मज्यूम्ह, थ्व मयःम्ह धकाः संज्ञा नं ब्यू धाःसा द्वेष वइ। बांलाः धाःसां मजिल, बांमलाः धाःसां मजिल। अय्‌सा संज्ञा मकाये माल। संज्ञायात मकायेगु खःसा वेदनायात मकाये माल। वेदना, वेदना, वेदना। अय्‌जुयाः वेदना नं छु यात? वेदना नं, वेदनायात, वेदना वइ नि, सुख, दुःख, अदुःख, मसुख धकाः व वेदना। व वेदनायात छु याये पाल? न्ह्यागु हे वेदना वःसां नं व वेदनायात वं तटस्थ भाव याये। समता भाव तये। यच्छि न्ह्यागु वेदना वा, यच्छि न्ह्यागु रस वा, व रसय् भुले मजुइमा, आसक्ति मजुइमा। अय्‌सा आः छु यायेमाल? न्ह्यःनेनिसें वइत ला वेदना वल। वेदनायात वइ छु? स्पर्श। स्पर्श, वेदना, स्पर्शया आधारय् वेदना वइ, वेदनाया आधारय् संज्ञा वइ, संज्ञाया आधारय् चेतना वइ नि। चेतना तक जक वने नि। अझ क्वय् दनि अझ। एकाग्रता, जीवन्त मनसिकार दनि अझ। न्हय्‌गू मध्ये अझ स्वंगू बाकी। आः त चेतना तक वयो। ला, धायेबलय् ला स्पर्श। व स्पर्श वइबलय् स्पर्शयात झीसं ला रोके याये फइ मखु। स्पर्शयात रोके याये फइ मखु। मिखां रूप खनाः चक्षु विज्ञान वये वइ, न्हाय्‌पं नं शब्द ताइबलय् श्रोत विज्ञान वये वइ, न्हाय्‌यात गन्ध सुगन्ध वइबलय् घ्राण विज्ञान वये वइ, म्हुतुयात रस वइबलय् जिह्वा विज्ञान वये वइ, शरीरयात स्पर्श वइबलय् काय विज्ञान वये वइ। तिन्नं संगति स्वंगू सम्बन्ध जुइधाः फस्स वये वइ। फस्स वये वइ। आः यायेमाः छु ले धकाः धायेबलय् जब स्पर्श वइ, चाहे काय सम्फस्स जुइमा, चाहे मन छु, चक्षु सम्फस्स जुइमा, श्रोत सम्फस्स जुइमा, घ्राण सम्फस्स जुइमा, जिह्वा सम्फस्स जुइमा, काय सम्फस्स जुइमा, न्ह्यागु हे सम्फस्स वा, व सम्फस्सयात वेदनाकथं अनुभव मयासें, व वेदनाकथं मया, यच्छि न्ह्यागु वा, यच्छि न्ह्यागु आरम्मण वा, व आरम्मणयात दिट्ठे दिट्ठमत्तं, खन खन मात्र, न्यन न्यन मात्र, गन्ध सुगन्ध काल काल मात्र, नतुन नतुन मात्र, रस वल वल मात्र, स्पर्श जुल जुल मात्र, धर्म आरम्मकथं वल वल मात्र। थ्व मात्रता ज्ञान दय्‌के फत धाःसा क्वय्‌या फुक्कं ज्या जुइ मखु। ज्या जुइ मखुत। छगू छगू रोके जुया वइ। छगू छगू रोके जुया। आः हाकनं प्रश्न वइ नि। सिधय्‌का चाहिँ यक्व टाइम वनेगु। आः थ्व मात्रता ज्ञान गय् यानाः दय्‌के ला, अझ समस्या वइ तिनि का। क्वचाइ मखु थ्व है। मात्रता ज्ञान दःसा वेदनाकथं काइ मखु का। वेदनाकथं मकाल धाःसा संज्ञाकथं वइ मखु का। संज्ञाकथं मवल धाःसा चेतनाकथं क्रिया जुइ मखु का। कर्म बने जुइ मखु का। आः मात्रता ज्ञान गय् यानाः दय्‌के वले हाकनं समस्या वल। मात्रता ज्ञान दत धाःसा छुं हे कर्म बने जुइ मखु। नयाँ कर्म बने जुइ मखु। न्हू कर्म बने मजुल धाःसा विपाक दइ मखु। विपाक मन्त धाःसा पुनर्भव जुइ मखु। पुनर्भव मजुल धाःसा संसार बने जुइ मखु। क्वचाल। आः मात्रता ज्ञान गय् यानाः दय्‌के। मात्रता ज्ञान दय्‌केत भगवान बुद्धं कना बिज्यात। आः संखारय् जोडे याइ लास्टय्। थ्व संखारया बारे नं यक्व कने मानि, तर आः लास्टय् जोडे याइ। भगवान बुद्धं कना बिज्यात। मात्रता ज्ञान दय्‌केगु खःसा, दिट्ठे दिट्ठमत्तं, सुते सुतमत्तं यायेगु खःसा, झीत अनिवार्य छु माः? विपश्यना ज्ञान हे माः। विपश्यना ज्ञान मदय्‌कं मात्रता ज्ञान दइ हे मखु। बिना विपश्यना ज्ञान थ्व कर्म रोके याये फइ हे मखु। चेतनायात कन्ट्रोल याये फइ हे मखु। अय्‌जुयाः छु माः? लास्टय् वयेमाः छु? विपश्यना ज्ञान हे माः। विपश्यना ज्ञान धयागु छु ले? विपश्यना ज्ञान धयागु छु? विपश्यना ज्ञान दःसा मात्रता ज्ञान दइ। मात्रता ज्ञान दत धाःसा वेदना वइ मखु। संवेदनायात समता भाव। संवेदनायात समता भाव यात, तटस्थ भाव यात धाःसा संज्ञा जागे जुइ। संज्ञा जागे मजुल धाःसा चेतना वइ मखु। चेतना जागे मजुल धाःसा कर्म बने जुइ मखु। कर्म बने मजुल धाःसा विपाक दइ मखु। विपाक मन्त धाःसा पुनर्भव जुइ मखु। पुनर्भव मजुल धाःसा संसार बने जुइ मखु। ज्या सिधल। क्वचाल। आः व हे मात्रता ज्ञान दय्‌केत छु माः धइगु? विपश्यना ज्ञान माः। विपश्यना ज्ञान धइगु छु ले? लास्टय् फाइनल याना चाहिँ विपश्यना ज्ञान धइगु छु, सब्बे संखारा अनिच्चाति यदा पञ्ञाय पस्सति अथ निब्बिन्दति दुक्खे एस मग्गो विसुद्धिया। सब्बे संखारा अनिच्चाति, फुक्क संस्कार धर्म, फुक्क कर्म, फुक्क चेतना अनिच्चाति, अनित्य धकाः, अस्थिर धकाः, नित्य मजू, सदाकालिक मजू, थःम्हं धाःथें मरु, थःत यःथें मरु, थःम्हं प्रार्थना याःथें पूरा जुइ मखु। फुक्क संस्कार धर्म अनित्य खः धकाः, फुक्क संस्कार धर्म दुःख खः धकाः, फुक्क धर्मता अनात्म खः धकाः यदा पञ्ञाय पस्सति, गबलय् थःगु प्रज्ञानं फुक्क संस्कार धर्म अनित्य दुःख अनात्म खः धकाः थःगु प्रज्ञानं विपश्यना ज्ञानं पूर्ण रूपं खंके फइ, थुइके फइ, बुझे याना काये फइ। अथ निब्बिन्दति दुक्खे, उयाउ अवस्थाय् थ्व दुःखयु सम्बन्धं इत वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। विराग चित्त उत्पन्न जुइ। दुःख, जातिपि दुक्खा, जरापि दुक्खा, व्याधिपि दुक्खा, मरणपि दुक्खा। हाकनं हाकनं जन्म काये माःगु दुःख, बैस वने माःगु दुःख, बिरामी जुइ माःगु दुःख, मृत्यु जुइ माःगु दुःख, यःपिं नाप बायाच्वने माःगु दुःख, मयःपिं नाप हनाच्वने माःगु दुःख, यम्पिच्च न लभति, थःम्हं छु प्रार्थना याउ, इच्छा याउ, पुरे मजुइगु दुःख, छोटकरीं हे थ्व पञ्च उपादानस्कन्धय् दुःख धकाः गुगु अवस्थाय् व दुःखयु बारे सीकाः वैराग्य चित्त उत्पन्न जुइ। थ्व वैराग्य चित्त उत्पन्न जुइगु हे एस मग्गो विसुद्धिया, निर्वाणय् वनेत विशुद्धि मार्ग खः। निर्वाणय् वनेत छगू हे मार्ग थ्व। थ्व साधारण मार्ग मखु, विशुद्धि मार्ग, शुद्धगु मार्ग थ्व। निर्वाणय् थ्यंके खःसा छु यायेमाल? संस्कार धर्मयात अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंके माल। संस्कार धर्म धइगु छु? कर्म, कर्म फुक्कं छु? अनित्य दुःख अनात्म खः धकाः खंके माल। कर्मयात नं व थ्व संस्कार, कर्म धइगु संस्कार, गुया संस्कार दु ले? पुण्याभिसंखार, अपुण्याभिसंखार, आनिञ्जाभिसंखार, स्वंगू संस्कार दु। पुण्याभिसंखार धइगु कुशल, पुण्य, बांलाः भिंगु ज्या याना दइगु संस्कार। अपुण्याभिसंखार धइगु पाप, आनिञ्जाभिसंखार धइगु महार्गत चित्तं उत्पन्न जुइगु कुशल। अय् छु अरूपावचर ध्यान, अरूपावचर कुशलं दइगु पुण्य, आनिञ्जाभिसंखार। यच्छि न्ह्यागु संस्कार जुइमा। पुण्याभिसंखार नं अनित्य, अपुण्याभिसंखार नं अनित्य, आनिञ्जाभिसंखार नं अनित्य। स्वंगू नं दुःख, स्वंगू नं अनात्म। गबलय् झीसं थ्व संसारय् दुगु फुक्क संस्कार धर्म अनित्य, दुःख, अनात्म धकाः खंकी, उबलय् झीपिं निर्वाणय् थ्यनी। एस मग्गो विशुद्धिया, थ्व हे निर्वाणय् वनेत मार्ग खः। का, सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। साधु।